पढ़िବାକୁ पड़िବ। छोटा शास्त्र है कौन से षडंग कहुई। गोटे हूँ शिक्षा, कल्प, व्याकरण, छंद, ज्योतिष, निरुक्त। एथिरे तीनिटा आपण देखिए शिक्षा, व्याकरण आउ निरुक्त ए तीनिटा जाक होची भाषा विश्लेषण उपाय। तेणु वेद पढ़ा वेद बुझा आमको ये 6टी शास्त्र रे अभिज्ञ हवा पड़ो। कारण से जहाँ किछि लेखा जाइछि सबु किछि नियमबद्ध बा आमे जहाँ कहूँ विधिबद्ध भाव में लेखाई तार उच्चारण पद्धति, तार आप जो कहूँ पदपाठ केमती पद को छेद कर शब्दर अर्थ केमती बुझा पड़ो, शब्द केमती उच्चारण होउची कोठी होउची केतेटा शब्द आमे उच्चारण करूचु तार नियम अछि कि नाही। तेणु शब्दर उत्पादन, शब्दर उच्चारण, शब्द गठन, वाक्य गठन जिते प्रकार आमे व्यवहार करूचु ये समस्तर मूल रही कौठु आसुची केमिति आमे भाषा रे व्यवहार करूचु। तेणु विभिन्न भाषा जो प्रयोग होची से भाषा आमे बुझुचु केमिति। तेणु आ भितर जो रही रहस्य से रहस्यर मूल आमे जे देखिबा एक्चुअली वेद रे मध्य भाषा उपरे बहुत आलोचना करा जायछि। भाषा रे मध्य ये जो भाषा बा वेद रे ये भाषा को बा व्याकरण रो जदियो शब्द व्यवहार हेइनी किंतु भाषा कौन बोली गोटे वर्णना करा जायछि। से वर्णना होची कौन ना आमर वेद रे शब्द को एक वृषभ रूप रे ग्रहण बा कल्पना करा जायछि जे कि शब्द करूछि। शब्दानुशासन आमर ये शब्द आसिला कोठू जी वेद रे लिखाई ये शब्द प्रथमे वृषभ आमे जहाँ को भावुँ आमर ब्रह्मा बा विष्णु आमे जो माने वृषभ हेले सबुठू श्रेष्ठ जे कि प्रथमे पृथ्वी के आसिले एवं शब्द उच्चारण कले। से को प्रकार माने जहाँ कहते को प्रकार से थिले ना तांकर से लिखाई ऋग्वेद रे अछि चत्वारी श्रृंगा से तांकर चारिटा होची सिंह एभलिया वृषभ तांकर चारोटी श्रृंग। चारोटी श्रृंग कौन ना आमर भाषा रे जेते शब्द हम व्यवहार करूचु ताकू आमे चारि भाग रे करिथाउ नाम, आख्यात, उपसर्ग, निपात। नाम कहले आमर विशेष्य विशेषण, आख्यात कहले क्रिया, उपसर्ग आपण समस्त जानछंती प्रपरा ऑप्शन आ निपात हला ए जो च बा जोटा आमर संयुक्त कोछि कोऑर्डिनेट। तेणु चारि टाइप रो शब्द थिबारो भाषा को ता कुहाइछि जे जो वृषभ तांकर चारोटी श्रृंग थिला बा रूप रे कल्पना करा जाइछि। चत्वारी श्रृंगा त्रय अस्य पाद तांकर तीनिटी पाद, तीनिटी पाद रे से छिड़ा हिचंती। तीनिटी पाद कोन ना भाषार तीनिटी होछि माने प्रयोगर तीनोटी उपाय। गोटे हला जो आमे जहाँ कहूँ काल, आमर काल केते प्रकार ना 3 प्रकार। भाषा जतले आपण कहूचु तार प्रथमे कौन थिला एबे कौन अछि आकर। तेणु अतीत, वर्तमान, भविष्यत तीनटा होची मूल कालर डिविजन। ये तीनटा काल को नहीं कि भाषा को प्रयोग करा जाउछि। एनिथिंग आमे जहाँ किछि कहूचु आगे जो किए कहला केते बेले कहले कोठी कहिचंती हमर आसुछि ना आग्रह। तेणु ये जो कालर जो काल को पादर तुलना करा जाइछि। ये तीनिटी सो चत्वारी श्रृंगा त्रय अस्य पादा दुए शीर्षे आर जोड़िए मस्तक दुए शीर्षे दुई मस्तक केमतिका आमे जो शब्द व्यवहार करूचु से शब्द दुई प्रकार कौन विशेष करी आमे शब्दटा आगे कोठी उच्चारण करूचु गोटे शब्द कहूचु कि से उच्चारण कला पूर्व शब्द गोटे अच्छी कि नहीं। गोटे किछि नथिले आमे किछि गोटे उच्चारण करि परिबा कि किछि गोटे भाबिला परे बा किछि गोटे स्थिर कला परे किछि गोटे बुझिला परे जाई कि आमे ताकू उच्चारण करूछु।
ସେଟା କୁହାଯାଉଛି ଉଚ୍ଚାରିତ ଶବ୍ଦ, ଯାହାକୁ ଲିଙ୍ଗୁଇଷ୍ଟିକ୍ସରେ ଆର୍ଟିକୁଲେଟେଡ୍ ସାଉଣ୍ଡ। ଉଚ୍ଚାରିତ ଶବ୍ଦ ହେଉଛି ଧ୍ୱନି। କିନ୍ତୁ ଉଚ୍ଚାର କରିବା ପୂର୍ବରୁ ଶବ୍ଦଟା ଅଛି କି ନାହିଁ, ଶବ୍ଦର ଗୋଟେ ରୂପ ଅଛି, ସେଇଟାକୁ ଆମେ ସ୍ଫୋଟ ଭାବରେ ତାକୁ ଗ୍ରହଣ କରାଯାଏ। ସ୍ଫୋଟ କ'ଣ? ଯେଟା ପ୍ରକାଶ ହୁଏ, କିଛି ନଥିଲେ କୋଉଠୁ ଆସିବ ଶବ୍ଦ। ତେଣୁ ଏଇ ଯୋଉ ରିଲେସନ, ଦୁଇ ପ୍ରକାର ଶବ୍ଦ। ପ୍ରଥମ ହେଉଛି ବୁଦ୍ଧିସ୍ଥ ଶବ୍ଦ, ଶବ୍ଦ ସବୁବେଳେ ବିଦ୍ୟମାନ, ଇଏ ହେଉଛି ନିତ୍ୟ। ଯୋଉ ନିତ୍ୟ ଶବ୍ଦ ତାକୁ ସ୍ଫୋଟ କୁହାଯାଏ, କାରଣ ତାର କିଛି ପରିବର୍ତ୍ତନ ନାହିଁ। କିନ୍ତୁ ତାକୁ ଯେତେବେଳେ ଆମେ ପ୍ରୟୋଗ କରୁ, ସେ ପ୍ରୟୋଗରେ ଧ୍ୱନି ଯେତେବେଳେ ଉଚ୍ଚାରଣ କରୁ, ଉଚ୍ଚାରଣରେ ଆମର ଭିନ୍ନ ଭିନ୍ନ ରୂପ ଦେଖାଯାଏ। ଯେତେ ଶବ୍ଦ ଆମେ ସବା ସାଉଣ୍ଡ ଆମେ ଯାହା କହୁଛୁ, ବର୍ଣ୍ଣମାଳା ହଉ, ବର୍ଣ୍ଣ ହଉ ବା ଧ୍ୱନି, ଏଇ ଧ୍ୱନି ଗୁଡାକ କେତେବେଳେ ଆସୁଛି? ଧ୍ୱନି ଗୁଡାକ ଆମର ସ୍ଥାନ ଉଚ୍ଚାରଣକୁ ନେଇକି ଆସୁଛି। କଣ୍ଠରେ ହେଲେ କଣ୍ଠୀୟ, ତାଳୁରେ ହେଲେ ତାଳବ୍ୟ। ଏଇ ଯୋଉ ଡିଭିଜନଟା ହଉଛି ଧ୍ୱନିର ଡିଭିଜନଟାକୁ ବର୍ଣ୍ଣ କୁହାଯାଏ, ସେଥିପାଇଁ ବର୍ଣ୍ଣମାଳା। କିନ୍ତୁ ଗୋଟିଏ ଶବ୍ଦ ଯେତେବେଳେ ଉଚ୍ଚାରିତ ହୁଏ ବିଭିନ୍ନ ସ୍ଥାନରେ, ସ୍ଥାନ ପ୍ରୟତ୍ନ କୁହାଯାଇଛି ପାଣିନିଙ୍କ ବ୍ୟାକରଣରେ। ସ୍ଥାନ ମିନ୍ସ ପ୍ଲେସ୍ ଅଫ୍ ଆର୍ଟିକୁଲେସନ। ଯେତେ ଶବ୍ଦ ଆମେ କରୁନା କାହିଁକି, ଦେ ଆର୍ ପ୍ରନାଉନ୍ସ, ଉଚ୍ଚାରିତ କୋଉଠି? ପ୍ରପର ସ୍ଥାନ। ସ୍ଥାନ ହେଲା ଆମର ଯୋଉ କଣ୍ଠ, ତାଳୁ, ଊର୍ଦ୍ଧ୍ୱ, ଓଷ୍ଠ୍ୟ, ଦନ୍ତ୍ୟ, 5ଟା ସ୍ଥାନ ଅଛି। এই 5ଟା ସ୍ଥାନରେ ଆମର ଯେତେ ଶବ୍ଦ ଉଚ୍ଚାରିତ ହେଉଛି ଯେକୌଣସି ଭାଷାରେ, ଆମେ ତାକୁ କହୁଛୁ ପଞ୍ଚବର୍ଗ, କ ଚ ଟ ତ। କ ବର୍ଗ କଣ୍ଠ୍ୟରୁ, ଚ ବର୍ଗ ତାଳୁରୁ, ଟ ବର୍ଗ ମୂର୍ଦ୍ଧାରୁ, ଆଉ ତ ବର୍ଗ ଦନ୍ତ୍ୟରୁ, ଏବଂ ଶ ବର୍ଗ ହେଲା ପ ବର୍ଗ ହେଲା ଓଷ୍ଠ୍ୟ। ତେଣୁ କୌଣସି ଭାଷା ନାହିଁ ଯୋଉଥିରେ କି 5ଟା ବର୍ଗ ନାହିଁ। ତାମାନେ ଆମର ସିଷ୍ଟମ ଇଜ ଫିକ୍ସଡ। ଶବ୍ଦ ଉଚ୍ଚାରଣର ଯୋଉ ସ୍ଥାନ ସବୁ ଭାଷା ପାଇଁ ଠିକ, କାରଣ ଆମର ତ ଗୋଟିଏ ପ୍ରକାର ଯନ୍ତ୍ରଣା ସମସ୍ତଙ୍କର। ତେଣୁ ସେଇଟାକୁ ଆମେ କହୁଛୁ ବ୍ୟଞ୍ଜନ ବର୍ଣ୍ଣ ବା। ତେଣୁ ଏଇ ଯୋଉ ଦ୍ୱିଧା, ଦୁଇ ପ୍ରକାର ଶବ୍ଦ, ଗୋଟେ ହେଲା ବୁଦ୍ଧିସ୍ଥ ଆଉ ଗୋଟେ ହେଲା ଉଚ୍ଚାରିତ ଶବ୍ଦ। ଏଇ ଦୁଇଟାର ସଂଯୋଗରେ ଭାଷାର ପ୍ରୟୋଗ ହେଉଛି। ଯୋଉଟା ଅନ୍ତଃସ୍ଥ ବା ବୁଦ୍ଧିସ୍ଥ ରହିଲା, ସେଇଟା ହଉଛି ଆମର ଅର୍ଥ ସ୍ୱରୂପ। ସେଇ ଅର୍ଥକୁ ବିଭିନ୍ନ ଅର୍ଥର ଭିନ୍ନ ରୂପକୁ ପ୍ରକାଶ କରିବା ପାଇଁ ଭିନ୍ନ ଶବ୍ଦ ଆମେ ଉଚ୍ଚାରଣ କରୁଛୁ, ଶବ୍ଦକୁ ଭିନ୍ନ ପ୍ରକାର। ତେଣୁ ସେଇଥିପାଇଁ ଏଇ ଧ୍ୱନିର ପରିବର୍ତ୍ତନ ହେଉଛି, କିନ୍ତୁ ସ୍ଫୋଟର ପରିବର୍ତ୍ତନ ହୁଏ। ସେଇଥିପାଇଁ ତା ନାଁ ଦିଆଯାଇଛି ସ୍ଫୋଟ। ଭର୍ତ୍ତୃହରି ତା ନାଁ ଦେଇଛି ସ୍ଫୋଟ ବାକ୍ୟ ପଦ୍ୟରେ। ତେଣୁ ଯେତେବେଳେ ଭାଷାକୁ ମାନେ ବିଚାର କରାଯାଇଛି ବା ବିଶ୍ଳେଷଣ, ବେଦରେ ପ୍ରଥମେ, ଏଇ ବେଦର ଋଗ୍ବେଦରେ ଏଇ ସୂକ୍ତ ଅଛି, ये चत्वारि श्रृंगा त्रयोदश पाद द्वे सिद्धि सप्त हस्तास, आर 7ଟି ହାତ। 7ଟି ହାତ କ'ଣ ନା, ହାତରେ ଚାଲିବାକୁ ହେଲେ, ଆମ ବାକ୍ୟ ବ୍ୟବହାର କରିବାକୁ ଗଲେ ଆମକୁ ବିଭକ୍ତି ୟୁଜ କରିବାକୁ ପଡୁଛି। ଏଇ ଯୋଉ 7 ବିଭକ୍ତି, ସପ୍ତ ବିଭକ୍ତ, ସପ୍ତ ହସ୍ତ ବୋଲି ଋଗ୍ବେଦରେ କୁହାଯାଇଛି। କାରଣ ବିଭକ୍ତି ନ ଲାଗିଲେ ଶବ୍ଦ ବ୍ୟବହାର ହେଇପାରିବ ନାହିଁ। ତେଣୁ ଏଇ ଯୋଉ ଗୋଟେ ବୃଷ, ଏଇ ଭଳିଆ ରୂପରେ ଯୋଉ ଶବ୍ଦ ରୂପ ବୃଷଭ, ବୃଷଭ ତା ନାଁ ଦିଆଯାଇଛି। ବୃଷଭ ହେଲା ସବୁ ଶ୍ରେଷ୍ଠ ବା ବ୍ରହ୍ମା, ବା ଆମେ ଯାହାକୁ ବ୍ରହ୍ମା ପଛରେ ଭର୍ତ୍ତୃହରି ନାଁ ଦେଇଛନ୍ତି ଶବ୍ଦ ବ୍ରହ୍ମ। ତେଣୁ ଏଇ ଯୋଉ ଗୋଟେ ଶବ୍ଦର ଯୋଉ ରୂପ କଳ୍ପନା କରାଯାଇଛି ବେଦରେ, ଏଇଟା କରାଯାଇଛି ଯେ ଏଇଟା ହଉଛି ଗୋଟେ ଭାଷାଟା ହଉଛି ଗୋଟେ ଛୋଟ, ଖାଲି ଯୋଉ ଦେଖି ଦଉଛନ୍ତି ଆମେ ଶବ୍ଦ ପ୍ରତ୍ୟୟ ଖାଲି କିଛି ନୁହଁ। ଏଇ ସବୁ ହଉଛି ଆଗେ ଫିଲୋସଫିକାଲି ଦେଖିବାକୁ ଗଲେ ଇଏ ଗୋଟିଏ ସ୍ୱରୂପ, ବ୍ରହ୍ମ ସ୍ୱରୂପ ବା ଗୋଟେ କିଛି ଗୋଟେ ମୂର୍ତ୍ତି, ଯାହାକୁ ଆମେ ଏଇଭଳିଆ ଭାବରେ ବ୍ୟବହାର କରାଯାଇଛି। କ'ଣ ନା 4ଟା ଶୃଙ୍ଗ, 3ଟା ପାଦ ବା 2ଟା ଶୃଙ୍ଗ, 2ଟା ଶୀର୍ଷେ, 2ଟା ମସ୍ତକ ଏବଂ 7ଟା ହାତ। ତେଣୁ କୋଉ ବ୍ୟାକରଣରେ ଏତିକି ଛାଡ଼ିଦେଲେ ଆଉ କୋଉଠି ଆସିବ କି ଶବ୍ଦ? ତେଣୁ ଏଇ ଯୋଉ କଳ୍ପନା ବେଦରେ ମଧ୍ୟ କରାଯାଇଛି। ଆଉ ବେଦରେ ମଧ୍ୟ ଆଉ ବହୁତ କଥା କୁହାଯାଇଛି। ଆଉ ବିଶେଷ କରି ସେଠି କୁହାଯାଇଛି ଗୋଟେ, ଆମେ ମଣିଷ ଯୋଉ ଭାଷା ଆମେ କହୁଛୁ, କୋଉ ଶବ୍ଦ ଆମେ ବ୍ୟବହାର କରୁଛୁ, ବ୍ୟବହାର ଆମେ ଯେତେବେଳେ ଉଚ୍ଚାରଣ କରୁଛୁ, ଏ ଉଚ୍ଚାରଣ ପୂର୍ବରୁ ଶବ୍ଦର ବହୁତ ପରିଷ୍କରଣ ହେଉଛି ବା ସଂସ୍କାର ହେଉଛି। କେମିତି ନା, ଆମେ ଯେତେବେଳେ ଗୋଟେ ଉଚ୍ଚାରଣ କରୁଛୁ, ସବୁବେଳେ ଗଉ ଯେତେବେଳେ କହୁଛୁ, ଗଉ କହିଲା ପୂର୍ବରୁ ଆଗେ ଗୋଟେ କିଛି ଅର୍ଥ ସ୍ଥିର ହେଉଛି। କାହାକୁ ଦେଖିକି ଆପଣ ଗଉ କହିଲେ? ଗଉ ମାନେ ଆମେ କ'ଣ ବୁଝୁଛୁ? ଗୋଟେ ଦ୍ରବ୍ୟ ବା ଗୋଟେ ପଶୁକୁ ବୁଝୁଛୁ।
ବା ଗୌର ସେ କିଭଳିଆ ପଶୁ ଯାହାର 4ଟା ଗୋଡ଼ ଥିବ, 2ଟା ଶିଙ୍ଗ ଥିବ କି ଲାଙ୍ଗୁଳ ଥିବ। ତାପରେ ଆଉ ତାର କ'ଣ ନା ସିଏ ବି ଶବ୍ଦ କରେ, ଗର୍ଜନ କରେ। ତାର ମଧ୍ୟ ଆଉ ଗୋଟେ କ'ଣ ତାର ଇଙ୍ଗିତ ସିଏ ମଧ୍ୟ ମୁଣ୍ଡ ହଲାଏ, ଆଖି କରେ, କାନ ହଲାଏ। ଏଇଗୁଡ଼ା ସବୁ ତାଙ୍କର ସବୁ ବସ୍ତୁର ଦ୍ରବ୍ୟର ଜାତି, ଗୁଣ ଆଉ ପରିମାଣ ଏଗୁଡ଼ାକ ସବୁ ପଦାର୍ଥରେ ଅଛି। ତେଣୁ ପଦାର୍ଥ ନଥିଲେ ଆମେ ଏଗୁଡ଼ା ବୁଝିବା କେମିତି? ତେଣୁ ସବୁ ପଦାର୍ଥର ଜାତି ଅଛି, ଗୁଣ ଅଛି, ଆଉ ତାର ମଧ୍ୟ ପରିମାଣ ଅଛି। ତାକୁ ଆମେ ସଂଖ୍ୟା କହୁଛୁ। ତେଣୁ ଏଇ ଯୋଉ ଜ୍ଞାନଟା ଯୋଉ ଏତେ ବିଶିଷ୍ଟ ପଦାର୍ଥର ଜାଣିବା ପାଇଁ ଆମେ ଗୌ ଶବ୍ଦଟା ଉଚ୍ଚାରଣ କରୁଛୁ। ଉଚ୍ଚାରିତ କଲେ ଆମେ ଅର୍ଥଟାକୁ ବୁଝୁଛୁ। କିନ୍ତୁ ଉଚ୍ଚାରଣ କଲା ପୂର୍ବରୁ ସେଟା କୋଉଠୁ କେମିତି ଆସୁଛି, ଡାଇରେକ୍ଟଲି ଆସୁଛି ନା କୌଣସି ମାଧ୍ୟମ ଦେଇକି ଆସୁଛି। ତେଣୁ ଯଦି ଅର୍ଥ ରହିଲା ମସ୍ତକରେ ବା ବୁଦ୍ଧିରେ, ଶବ୍ଦ ରହୁଛି ଓଷ୍ଠରେ, ଉଚ୍ଚାରିତ ହଉଛି ଧ୍ୱନି, ତା ପୂର୍ବରୁ ତାର କିଛି ଏଇଟା ଶବ୍ଦ ଡାଇରେକ୍ଟ ଆସୁଛି ନା ତାର କିଛି ଗୋଟେ ପ୍ରକ୍ରିୟା ଅଛି। ଏ ଯୋଉ ବ୍ୟାକରଣର ସ୍ଥାନ କୋଉଠି? ଆପଣ ଯଦି ଦେଖିବେ ଯୋଉ ଅର୍ଥ ରହିଲା, ଯୋଉ ଧ୍ୱନି ଉଚ୍ଚାରିତ ହେଲା, ତା ମଧ୍ୟରେ ଗୋଟେ କିଛି ପ୍ରୋସେସିଂ, ଯୋଉଟା ଆମେ କହୁଛୁ ବର୍ତ୍ତମାନ ବ୍ୟାକରଣ କହିଲେ ନ୍ୟାଚୁରାଲ ଲାଙ୍ଗୁଏଜ ପ୍ରୋସେସିଂ। କ'ଣ ହଉଛି ନା ଆଗେ ଅର୍ଥ ହଉଛି ବହୁତ ଇନଫିନିଟ। ଇନଫିନିଟ ଯେତେବେଳେ ଆମେ କହିବାକୁ ଯୋଉ ଆମେ ତ ଗୋଟେ ବାଛିବୁ ନା। ତେଣୁ ଗୋଟିଏ ଅର୍ଥକୁ ଆଗେ ସ୍ଥିର କଲା ପରେ ଗୋଟିଏ ଶବ୍ଦକୁ ଆମେ ବା ଗୋଟିଏ ବାକ୍ୟକୁ ଆମେ ପ୍ରଥମେ ଆସୁଛୁ, ସେଥିରୁ ଆମେ ସିଲେକ୍ଟ କରିଦଉଛୁ। ଅର୍ଥକୁ ନେଇକି ବାକ୍ୟ ଆଗେ ସିଲେକ୍ଟ କରାଯାଉଛି। ତେଣୁ ବାକ୍ୟାର୍ଥ ଆଗେ ବୁଝିଲା ପରେ ତାପରେ ଆମେ କୋଉ କୋଉ ଶବ୍ଦ ବ୍ୟବହାର କରୁଛୁ, ଆଉ ସେ ଶବ୍ଦ ପୁଣି କେମିତି ଉଚ୍ଚାରଣ କରୁଛୁ। ତେଣୁ ଏଇ ଯୋଉ ଅର୍ଥ, ବାକ୍ୟ, ପଦ ଆଉ ଧ୍ୱନି, 4ଟି ସ୍ତରରେ ଆମର ଭାଷା ବିଶ୍ଳେଷିତ ହଉଛି ବା ପ୍ରୋସେସ ହଉଛି, ପ୍ରକ୍ରିୟା। ଆମେ କୌଣସି ଜିନିଷ ବୁଝିବାକୁ ସହଜ ହୁଏ କେମିତି ନା ଯେପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଏଇଟା ସ୍କାନିଂ ନ ହେଇଛି, ଏଇଟା ଗୋଟେ ପଦାର୍ଥ, ଏଇ ପଦାର୍ଥର କ'ଣ ଯେ ଆମେ ଉଚ୍ଚାରଣ କରିପାରୁନାହୁଁ। ତେଣୁ ଉଚ୍ଚାରଣ ପୂର୍ବରୁ ପଦାର୍ଥ ବିଷୟକ ଜ୍ଞାନ, ତା ସହିତ ତାର ଯୋଉ ଶବ୍ଦ ଚୟନ ଆଉ ଶବ୍ଦକୁ ନେଇ ଯୋଉ ବାକ୍ୟ ହଉଛି ଜାଣିଲା ପରେ ଯାଇକି ଆମେ ଉଚ୍ଚାରଣ କରୁ। ତେଣୁ ଆମର ଯୋଉ ବାକ୍ୟ ଉଚ୍ଚାରିତ, ଇଟ୍ ଇଜ ପ୍ରୋସେସଡ। ସେଇ ଯୋଉ ପ୍ରୋସେସକୁ କୁହାଯାଏ ବ୍ୟାକରଣ। ତେଣୁ ବ୍ୟାକରଣର ନିୟମ ଏଇ ପ୍ରୋସେସଟାକୁ ବୁଝାଯାଏ। ବାକ୍ୟ କ'ଣ, ପଦ କ'ଣ, ଅର୍ଥ ଅଛି, ଧ୍ୱନି ଅଛି, କିନ୍ତୁ ଧ୍ୱନି ମଝିରେ କ'ଣ ହଉଛି। ସେଇଥିପାଇଁ ଯୋଉଟା ଆମେ ଉଚ୍ଚାରଣ କରୁଛୁ ବା ଜାଣୁଛୁ ସେଇଟାକୁ ଆମେ କହୁ ବୈଖରୀ ବାକ୍। ବାକ୍ର ବା ଯୋଉ ଆମର ଯୋଉ ଭାଷା ଆମେ ଯାହା କହୁଛୁ ବାକ୍ ହଉଛି 4 ଲେବଲରେ କରାଯାଏ। 4 ପ୍ରକାର କ'ଣ, ପରା, ପଶ୍ୟନ୍ତି, ମଧ୍ୟମା, ବୈଖରୀ। ପରାଟା କ'ଣ, ଯୋଉଟା ଆମର ଇନଫିନିଟ, ଯାହାକୁ କେହି ଦେଖିନୁ ବା ଜାଣିନୁ, ତା କିନ୍ତୁ ଆମେ ୟୁଜ କରୁଛୁ। ଭାଷାରେ କେତେ ଶବ୍ଦ ଅଛି, କେତେ ବାକ୍ୟ କେହି ଜାଣିନାହାନ୍ତି, କିନ୍ତୁ ଆମେ ତାକୁ ୟୁଜ କରିପାରୁଛୁ, ବ୍ୟବହାର କରିବାର ଯୋଗ୍ୟତା ଆମର ଅଛି। ଏଇ ଯୋଉ ରହିଲା ଇନଫିନିଟରୁ ଆମେ ତାକୁ, ଏଟା ହଉଛି ପରା। ପରା ଭିତରୁ ଆମେ କିଛି ସ୍ଥିର କଲୁ, ଆମେ ଏଇ ଜିନିଷ ମୁଁ ଯେତିକି ଜାଣିଛି ସେତିକି କହିବି। ସେଇଟା ହେଲା ପଶ୍ୟନ୍ତି, ମାନେ ମୁଁ ଯେତିକି ଜାଣିଛି ବା ନଲେଜ। ଏଇଠି ଆସିଲା ଆମ ନଲେଜ ଲିମିଟେଡ ଟୁ ଆୱାର ଏକ୍ସପିରିଏନ୍ସ। ଆମେ ଯାହା ଦେଖୁଛୁ ତାକୁ କହିବୁ, ଯାହା ନ ଦେଖିଛୁ ଆମେ କହିପାରିବୁନି। ତେଣୁ ଏଇ ଯୋଉ ଲିମିଟେଡ ନଲେଜ, ଆମ ଭିତରେ ଯୋଉ ନଲେଜଟାକୁ, ସେଇଟା ହେଲା କ'ଣ ନା ପଶ୍ୟନ୍ତି, ଯାହାକୁ ଆମେ ଦେଖିପାରୁଛୁ, ଜାଣିପାରୁଛୁ, କହିପାରୁଛୁ, ଯୋଉଟା ଆମେ ସବୁ ଜିନିଷ ସମସ୍ତେ ଜାଣିପାରିବେନି। ତେଣୁ ଇନଫିନିଟରୁ वी come to finite, so we have a limited number of शब्द वाक्य जोटा कि आमे कंट्रोल। आमे उड़िया जानछु माने कोन, उड़ियार केतेटा जिंस आमे जानछु निर्दिष्ट, जोटा कि आमे व्यवहार करि पारछु। तेणु ये हला पश्यन्ति। तापर जेतले आमे आसिलु मध्यमा, मध्यमा कौन होची ना ये जो पदच्छेद होची, आपण गोटे शब्द व्यवहार करिवे, तार अर्थ केमति बुझिबे। प्रकृति प्रत्यय ठीक रे नथिबो ताहले आमे शब्दर अर्थ बुझि परिबानी। एटा होची मध्यमा। मध्यमा स्टेज रे शब्दर भेद भी आमे जानुचु, ओ शब्द व्यवहार कले
କୋଉ ପ୍ରତ୍ୟୟ ଦେଇକି ବ୍ୟବହାର କଲେ ଅର୍ଥଟା ବୁଝା ପଡିବ, ଆମେ ନିଜେ ବୁଝିବା, ଅନ୍ୟମାନେ ବି ବୁଝିପାରିବେ। ପରା ପଶ୍ୟନ୍ତି ମଧ୍ୟମା ଆଉ କରିସାରିଲା ପରେ ପୁରା ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଜ୍ଞାନ ହେଲା ପରେ ଆମେ ତାକୁ ଉଚ୍ଚାରଣ କରୁଛୁ, ଧ୍ୱନି ଉଚ୍ଚାରଣ କରୁଛୁ। ଏଇଟା ହେଲା ବୈଖରୀ। ବୈଖରୀ ହଉଛି ଦି ଫୋର୍ଥ ପାର୍ଟ। ପରା ପଶ୍ୟନ୍ତି ସେଟାକୁ ତୁରୀୟ ବାଚ ବେଦରେ କୁହାଯାଇଛି। ତୁରୀୟ ବାଚ ମନୁଷ୍ୟ ବଦନ୍ତି ବେଦରେ କୁହାଯାଇଛି। ଏଇ ଯୋଉ ଚତୁର୍ଥ ବାକ ବୈଖରୀ ବାକକୁ କେବଳ ମଣିଷ ମାନେ ଉଚ୍ଚାରଣ କରନ୍ତି। ତା ଭିତରେ ଯୋଉ ପ୍ରୋସେସିଂ ହଉଛି ବା ଯୋଉଠୁ ଆସୁଛି ଏଗୁଡାକ ହଉଛି ଆମ କଣ୍ଟ୍ରୋଲରେ ନାହିଁ। କାହିଁକି? ବହୁତ କଥା ଅଛି, ବହୁତ ଜିନିଷ ଅଛି, ବହୁତ ଶବ୍ଦ ଅଛି, ବହୁତ ବାକ୍ୟ ଅଛି, ବହୁତ ଭାଷା ଆମେ କହୁଛୁ, କିନ୍ତୁ ଆମେ ଗୋଟେକୁ ଲିମିଟେଡ କରିକି ଜାଣି ଶିଖିବାକୁ ଚେଷ୍ଟା କରିକି ତାପରେ ଆମେ ତାକୁ ଏକ୍ସଟେଣ୍ଡ କରୁଛୁ ବା କମ୍ପେୟାର। ତେଣୁ ଏଇ ଯୋଉ ଭାଷାର ଯୋଉ ବିଶ୍ଳେଷଣ ଏବଂ ତାର ଯୋଉ ସ୍ୱରୂପ ବେଦରେ ଅଲରେଡି କୁହାଯାଇଛି। କିନ୍ତୁ ଏଇ ଯୋଉ କହିଲେ ଯୋଉ ପଶ୍ୟନ୍ତି ମଧ୍ୟମା ଏଇ ଯୋଉ ବ୍ୟାକରଣ ଯୋଉ ପ୍ରୋସେସ ବା ପ୍ରକ୍ରିୟା ସେଇଟା କୋଉଠି ଅଛି, ସେଇଟା ପ୍ରକ୍ରିୟାଟା କଣ କେହି ଜାଣିନା। ସେଇଟା କେବଳ ବ୍ୟାକରଣରେ କରା। ବ୍ୟାକରଣ ଶାସ୍ତ୍ର ଉଦ୍ଦେଶ୍ୟ ହେଲା କେବଳ ଯୋଉ ନଲେଜ ଆମ ପାଖରେ ଅଛି ସେଇଟା କେମିତି ଠିକରେ ପ୍ରକାଶ ହେଇପାରିବ, ଆଉ ଯୋଉ ପ୍ରକାଶ କଲେ ତାର ନିୟମ କିଛି ଅଛି କି ନାହିଁ। କିଛି ଆମେ ନିୟମ ଫଲୋ କଲେ ତ ଯାଇକି ଗୋଟେ ବାକ୍ୟ ଆମେ କହିପାରିବା କି ବାକ୍ୟ ବୁଝିପାରିବା। ଏଇ ନିୟମଟା ହଉଛି ବ୍ୟାକରଣ। ସେଇ ନିୟମ କଣ? ତେଣୁ ବେଦରେ ଏଇ ନିୟମ କିଛି ଖାଲି ବିଶ୍ଳେଷଣ ବା କୁହାଯାଇଥିଲା, ଏଇ ହଉଛି ରୂପ ସ୍ୱରୂପ, ଏତି ଭାଷା କେତେ, କିନ୍ତୁ ପ୍ରକୃତରେ ତା ଯୋଉ ନିୟମଟା କୋଉଠି ଲେଖାଯାଇ ନଥିଲା। ନଥିବାରୁ ଲୋକମାନଙ୍କ ଭିତରେ ମଧ୍ୟ ବହୁତ କଣ ବିଭେଦ ସୃଷ୍ଟି ହେଲା, ବା କିଏ ହଁ ଏଇଟା କାହିଁ ବର୍ତ୍ତମାନ ଯେମିତି ଓଡିଆରେ ଚାଲିଛି ଏଇଟା କାହିଁ ଠିକ ନୁହଁ, ଏଇଟା କାହିଁ ଭୁଲ। ଏଇ ଯୋଉ ଠିକ ଭୁଲ ଜିନିଷଟା, ଠିକ ଭୁଲ ଜିନିଷ କିଏ କହିବ? କେବଳ ବ୍ୟାକରଣ କହିବ, କାରଣ ବ୍ୟାକରଣର ହଉଛି ନିୟମ। ତେଣୁ ପାଣିନି ଯେତେବେଳେ ଆସିଲେ, ପାଣିନିଙ୍କ ପୂର୍ବରୁ ନିରୁକ୍ତକାର ଥିଲେ, ଯିଏ ଲେଖିଛନ୍ତି ନିରୁକ୍ତ। ନିରୁକ୍ତ ହଉଛି ଆମର ଏଟିମୋଲୋଜି। ଏଟିମୋଲୋଜି କଣ ନା ଶବ୍ଦ ବ୍ୟୁତ୍ପତ୍ତି। ସିଏ ଦେଖିଲେ ସବୁ ଶବ୍ଦର, ସିଏ ବି ସେଇ 4 ପ୍ରକାର ଶବ୍ଦ ଡିଭାଇଡ କରିଥିଲେ, ନାମ, ଆଖ୍ୟାତ, ଉପସର୍ଗ, ନିପାତ। ସିଏ ପ୍ରଥମେ ନାଁ ଦେଇଥିଲେ ନାମ, ଆଖ୍ୟାତ, ଉପସର୍ଗ, ନିପାତ। ବେଦରେ ଖାଲି କୁହାଯାଇଛି ଚତ୍ୱାରୀ ଶୃଙ୍ଗା, କିନ୍ତୁ ସେଇ 4ଟା କଣ ନା ନିରୁକ୍ତ ତାକୁ ନାଁ ଦେଇଛନ୍ତି, ନାମ, ଆଖ୍ୟାତ, ଉପସର୍ଗ, ନିପାତ। ସିଏ କହିଲେ ଯେ ଯେତେ ଶବ୍ଦ ଆମେ ବ୍ୟବହାର କରୁଛୁ 4 ପ୍ରକାରର, ଆଉ ଇଏ ସବୁଗୁଡା ସିଏ କହିଲେ ଏଇ ଯେତେ ସବୁ ଶବ୍ଦ ଆମେ ବ୍ୟବହାର କରୁଛୁ, ସେ କହୁଛନ୍ତି ସବୁ ଜିନିଷ ବିଶେଷରୁ ତିଆରି ହେଇଛି ବା ଡେଭଲପ ହେଇଛି। ନାମାନି ଆଖ୍ୟାତ, କ୍ରିୟାରୁ ସବୁ ଶବ୍ଦ ଉତ୍ପତ୍ତି ହେଇଛି। ନାମାନି ଆଖ୍ୟାତ, ଆଖ୍ୟାତ ହେଲା କ୍ରିୟା, କ୍ରିୟାରୁ ନାମ ହେଲେ ବିଶେଷ ବିଶେଷଣ, କ୍ରିୟାରୁ ସବୁ ସୃଷ୍ଟି ହେଇଛି। ତେଣୁ ଭାଷାରେ କିଛି ବାହାରୁ ଆସେନି, ସବୁ ଜିନିଷ ଇଣ୍ଟରନାଲ, ସେଲ୍ଫ ଡେଭଲପଡ। ତେଣୁ ଏଇଟା କେମିତି ସମ୍ଭବ ନା ଆମେ ଦେଖୁଛୁ, ଆପଣ କ୍ରୁ ଧାତୁ ଦେଖିବେ, ଆମେ କହୁଛୁ କିଏ କରୁଛି, ଆମେ କହୁଛୁ କାରକ, ନାଉନ ବି ହଉଛି, କ୍ରିୟା ବି ହଉଛି। ତ ପ୍ରତି ଧାତୁରୁ କ୍ରିୟାପଦ ବି ଅଛି, ଆମର କ୍ରିୟାବାଚକ ବିଶେଷଣ ବା କର୍ତ୍ତା ବି ଅଛି। ଯେମିତି କାରକ କହୁଛୁ ପାଚକ, ପାଠକ, ଗାୟକ, କର୍ତ୍ତା, ନେତା। ଏଇ ଯୋଉ ଶବ୍ଦକୁ ନେଇକି ଯୋଉ କରାଯାଇଛି ସେଇଟା କଲା ପରେ ଖାଲି ଶବ୍ଦର ବ୍ୟୁତ୍ପତ୍ତି ଦେଖେଇଲେ, କିନ୍ତୁ ଶବ୍ଦର ପ୍ରୟୋଗ ଏଇ କହିଲେ ଆପଣ ବିଭକ୍ତି, କୋଉଠି ବିଭକ୍ତି ଆପଣ ୟୁଜ କରିବେ, ଯୋଉଠି ଚାହିଁବେ ୟୁଜ କରିବେ। ତେଣୁ ତାର ନିୟମ କଣ ହେଇପାରେ, ଏଇ ବିଷୟରେ ବିଶେଷ କରି ଜାଣିବା ପାଇଁ କୌଣସି ଭାଷାରେ ଏଭଳିଆ ଏନାଲିସିସ୍ ହେଇ ନାହିଁ। ତେଣୁ ପ୍ରଥମେ ପାଣିନି ଯୋଉ ଚାହିଁଲେ ଭାଷାର ଗୋଟେ ପ୍ରକୃତ ରୂପ ଦେବା ପାଇଁ, ତାର ଯୋଉ ପ୍ରକୃତ ନିୟମ କଣ, କେତେ ପ୍ରକାର ନିୟମ ଅଛି, ଯାହାଦ୍ୱାରା କି ଆମେ ଭାଷାର ସବୁ କିଛି ବୁଝିପାରିବା। ତାର ରୂପ କେମିତି ବଦଳୁଛି, ଅର୍ଥ କୋଉଠି ବଦଳୁଛି, ଏବଂ କୋଉ ପ୍ରକାର ତାର ବ୍ୟବହାର ହଉଛି, କୋଉଥିପାଇଁ, ଏ ସମସ୍ତର ଆଲୋଚନା କରି ସିଏ 4000 ସୂତ୍ର ଲେଖିଲେ। ତେଣୁ ପାଣିନିଙ୍କ ସୂତ୍ର ପ୍ରଥମ କରି ଭାଷାରେ ନିୟମ ଅଛି ବୋଲି ସେଟା ଗୋଟେ ପ୍ରମାଣ। ଆଉ ଏଇ ଯୋଉ ନିୟମ ସେ ସିମ୍ବଲିକ ଲାଙ୍ଗୁଏଜରେ, ଆମେ ଯାହା କହୁଛୁ କୋଡ ଲାଙ୍ଗୁଏଜରେ ବ୍ୟବହାର କରିଛନ୍ତି। ସେତେବେଳେ ସେ କୋଡ ୟୁଜ କରିଛନ୍ତି। ସେ କୋଡ କାହିଁକି ୟୁଜ କଲେ, ସେ ତ ଅନ୍ୟ ଭାଷା ଜାଣିଥିଲେ। ବର୍ତ୍ତମାନ ଆମର କମ୍ପ୍ୟୁଟର କୁହନ୍ତୁ, ଲଜିକ, ମ୍ୟାଥମେଟିକ୍ସ, ସବୁଥିରେ ଆମେ କୋଡ ୟୁଜ କରୁଛୁ ନା। ବର୍ତ୍ତମାନ କମ୍ପ୍ୟୁଟର ଆଗେ କୋଡ ଲାଙ୍ଗୁଏଜ ଦରକାର କରୁଛି।
कारण जदि गोटे जिनस को आपण अधिक भाव में व्यवहार करेंगे अधिक संख्यार जानवाक चाहिए तेणु आम गोटे एक्स यूज कले जो सब जिन बुझी हो मनीष बुझीपार केमी बुझुची ना तार गोटे सिंबल अच्छी से जो सिंबल हूँ एक्स वाई से भाया एक्स वाई भाया शब्द से निजे सृष्टि कर केमी सृष्टि कले कौट सृष्टि कले से जानिले जानिबा तांकर मेथड अच्छी सी कौ मेथड रे इटा को ग्रहण करी एमिति लिखिछन जे आज पर्यंत आमे तार परिवर्तन करि पारु नाहु बा केही करि पारि नाहांती कारण सी जो सिंबल बा जहा यूज करिसंती एमिति भाव रे यूज करिसंती जहार कोनसी अल्टरनेटिव नाही सबुठ होची संक्षिप्त जहा हम कहू शॉर्टेस्ट हम कहू लघु आउ अनएम्बिगुअस माने तार कोनसी द्वंद्व ना आपण शब्दटे बुझ से मैंने पढ़ला माने आपण जानते तार अर्थ कौन तो से आम जो मेथडटा जाना आम जो कोडिंग जाना ताहले आम व्याकरण आम भलरे लिखिपर बोली मोर आशा आम जो करेक्ट बा शुद्ध व्याकरण लिखा जाई पारिबो सीटा मोर विश्वास जे आम जो पाणिनि की पढ़ा पाणिनि मेथडोलॉजी जानिबा ताहले आम कंप्यूटर साइंस की भी वर्तमान कंप्यूटर साइंस से माने यूज करचंदी पाणिनि व्याकरण को लिंग्विस्टिक्स पाणिनि की छाड़ देले किछि नाही तो आम भारतीय परंपरा रे एभली एक शास्त्र अच्छी एभली एक पद्धति आम माने ग्रहण माने अच्छी जहाँ को सारा विश्व को आलोकित करुच्ची दिग्दर्शन दौची किंतु आमे से विषय रे किछि जानू नाहु आपण ओडिया हूँ हिंदी बंगाली जिते आम भाषा पढ़ुचु ए भाषा ये माने जो माने भाषा पढ़ुचु से माने केही ए विषय रे चिंता करू ना कारण एटा इंग्लिश रे लिखि देबा को सुविधा किंतु ओडिया रे लिखिले आपनकर प्रॉब्लम होची दीर्घ हबो कि रस हबो कि कोठी हबो कोन हबो काहे कि ना आमे जो अर्थ बुझेबा को कले जदि इट शुड बी अनएम्बिगुअस इट शुड बी प्रॉपर्ली यूज्ड आमे बहुत यूज करूछु एथरे जोथरे कि हमर संदेह रहूची जोटा व्याकरण सब लिखा है सेटा मध्ये उद्देश्य आमे देखेबु व्याकरण रे कोन हमर लेखुना अछि काहे कि कंप्लीट हेई पारुनी काहे कि कंप्लीट लिखा जाउ नाही तेणु यही दृष्टि आम इंग्लीश भी दरकार आम ओडिया भी दरकार बुझापी मेथड एप्लाय करने इंग्लीश दरकार सांस्कृतिक दरकार पाणिनि आगे दरकार पाणिनि नथिले मेथडोलॉजी कोठी अछि तेणु तांको मेथड को आधार करके भाषा शास्त्र आरंभ होइते जो लिंग्विस्टिक्स आम कहूँ कारण तांकर जो प्रथम जो जो अच्छी जो प्रकृति प्रत्यय रूट सफिक्स जहाँ करा जाइछि मॉर्फोलॉजी जहाँ तैयारी करा जाइछि ये सबर मूल रे अछि आमर भाषा पाणिनिकर अवदान सेटा केमिति से माने ग्रहण करिसंती विभिन्न बही रे से माने स्वीकार करिसंती एवं देखैछि ताकू पढ़ला परे मोर ये हला कोन आम भाषा कहीं आमे ठीक रे एप्लाय न करिवा बा न जानिबा कहीं आमे कारकट संस्कृत रे अछि ओडिया रे भी अछि आमे कारकट बुझिवा सिना आमे ओडिया रे लिखि परिबा किंतु आमे जदि पाणिनि न पढ़िबा ताले कारक अर्थ बुझेबो कि तो से शब्दर भाषार ओडिया भाषा हो हिंदी हो ये सबू भाषार व्याकरण बुझाक हेले आमको टिके पाणिनि आम पई अति निकट इंग्रजी भाषार स्ट्रक्चर अलग गठन अलग आमर गठन गोटे प्रकार प्रकृति प्रत्यय युक्त भारतीय भाषा मानकर तो पाणिनिकर परंपरा बा पाणिनिकर नियम आम भाषा पई अधिक प्रयोग एवं अधिक निकटतर एवं बोधगम्य इंग्लिश आम केस ग्रामार जो शब्द सब व्यवहार कर तार किसी निर्दिष्ट डेफिनेशन लक्षण ना तेणु आमर पाणिनि व्याकरण हूँ गोटे लक्षण ग्रंथ सी सब डेफिनेशन देइचंती जहाँ कहते सबु शब्दर से डेफिनेशन लक्षण देइचंती इटा कौन कारक कौन विभक्ति कौन समास कौन ये सब जिन आगे सी तो लिखि आरंभ कले ना तेणु तार लक्षण से देइचंती तेणु आम जो लक्षणटा बुझा आम आम भाषा आम सहजरे बुझीपर लिखिपर किंतु आम ताकू न पढ़ी आम जब इंग्लीश माध्यम पढ़ुचु तेणु आमर सबकि व्यतिक्रम होती गोटे शुद्ध व्याकरण लिखा जा पारु नाही से आमर चेष्टा कौटी लैप्स रोचे कौ मेथड आम फॉलो कर जहाँफल कि आम ओडिया को कंप्यूटर यूज कर अनुवाद पाणिनि हूँ बहुत इंपोर्टाट शब्द जो चयन करेंगे कौ बेसीस चयन कर विभिन्न कथा जो रोचे ताकू आम बुझेवाई
आमे एई ट्रस्ट आरंभ होईची एवं एई जो भाषा शास्त्र कहले कोन थिला एवं वर्तमान ओडिया व्याकरण अवस्था कोन होउची से विषय रे समस्त ओडिया इंग्लिश हो हिंदी आमे तो ओडिया ना समस्त सब भाषा जानिछु जदि आमे मिसी कि सेटा को कोठी भूल होउची कोठी ठीक हो सेटा जे आमे जानि परिबा ताले आमे ठीक भाबरे बा समस्त को दिग्दर्शन देई परिबा ए जो वर्तमान समस्ते माने हाथ टेकी देकी बसचन जे समस्त खाली व्याकरण बही लिखुचंती किंतु कोई बही केही काहाकू ग्रहण करू नाहंती कारण सेई जहार समस्त गोटे दुर्बलता होची कोन जे देयर इज नो मेथोडोलॉजी कौन से मेथोडोलॉजी फॉलो करा जायनि जदि किछि फॉलो करा जाय सब पाणिनि मेथड ए संज्ञा समास कारक वियोग ए सब पाणिनिकर ये माने खाली कॉपी कला भलिया ताकू खाली यूज करा जाउची कौन सी व्याकरण नाही जो कि एगुड़ाक नाही टॉपिक आग टॉपिक होची संधि समास कारक व्याकरण सॉरी कारक संधि कृदंत तद्धित आकु छाड़ देले कोन अछि किंतु एई विषय से जानले हम ताकू आउट के एक्सप्लेन करि पारंते जदि आमे से नाटा को नेलु तार प्रॉपर यूज कले सिना तार हम व्याकरणटा शुद्ध होई पारंता किंतु आमे ताकू न पढिले आकु बुझिया केमति तो एई जो गैप रहउची हमर ट्रेडिशन आ जो प्रेजेंट जो जो mindset कहतु बा ट्रेंड कहतु following English we are losing our own tradition and we are not able to go ahead जहा कि हम लिखुचु ओडिया व्याकरण सबुथरे समस्त नाक टेकुचुंती काहे कि हम सेते को जाईची ना हम मूल हम पाखरे जहा अछि हम ताक केबे हेले बुझिबा को चेष्टा करूनु आपण कस्तूरी को ना शुणिथिबे भारतर परंपरा पाणिनि व्याकरण छाड़देले सारा विश्व रे को व्याकरण को संपूर्ण व्याकरण बोली कुआ जाई पारि नाही बा हेई नाही इवन इंग्लिश रे शुद्ध संपूर्ण व्याकरण कोनसी भाषा रे नाही सारा विश्व रे केवल संस्कृत व्याकरण पाणिनि के व्याकरण सेटा काई कुआई जी केमिति कुआई जी यदि आमे एटा को अनुधान करिबा तनो आम व्याकरण आमे शुद्ध भी करि परिबा संपूर्ण व्याकरण भी लेखा जाई पारिबो किंतु जदि सेटा होची कोन हमर गोटे सहमत दरकार हां मु गोटे कथा कहले मु जहा कहि देली जे ठीक एटा समस्त आमे मध्ये विचार करि परिबा विचार कले सिना आमे जानिबाटा ठीक कि भूल आमे जदि कहबा हां मु आपण प्रोफेसर अछंती कि बड़ बड़ ऑफिसर अछंती से जहा कहला ठीक बर्तन आईएएस ऑफिसर जहा कहले सब बेदरकार प्रोफेसर मान जहा कहले बेदरकार तो भाषार बुझुची के भाषा न बुझी कि समस्त निज निजर मंतव्य देकी चलचंती से नारे बर्तमान चलती जमी सब कार्यक्रम देखुवे तेणु आमर उद्देश्य है ये मेथोडोलॉजी केमती जानिबा आम ताकू केमती प्रयोग करि परिबा आम मेथोडोलॉजी जो पाणिनि मेथोडोलॉजी एते इंपोर्टेंट सारा विश्व ताकू ग्रहण करुची आम भारत रे आम ताकू काहेकि एप्लाई करि परिबानी आमर तो सब भारतीय भाषा रे गोटे तांकरी पद्धति माने तांकर जो नियम ताकू ही तो लागू करा होची ना सब भाषा रे कारक विभक्ति अछि सब भाषा रे समास अछि तेणु सत्वे आम कहीं आम भाषा को आम पढ़ी पारिबा नाही तेणु से दृष्टि आमको भाषार विशेष आलोचना करने को हेले आमको पाणिर अध्ययन आवश्यक आकु आम से तुलना करूँ कौन ना भारतीय भाषाशास्त्र कौन थिला पाणिनि कौन कले एवं ओडिया व्याकरण रे कौन हेइछि आम एई तीनटा धरिकी बा तीनटा स्तर रे आम जदि बुझी पारिबा ताहले आमे आम भाषा विषय रे आमे किछि माने सम्यक ज्ञान पाई परिबा सो दैट आमे किछि लिखिबार भी प्रयास करिबा बा गोटे भलो व्याकरण लिखिबार आमे चेष्टा मध्य करूछु किंतु हमको एई जो आर उद्देश्य है आमे गोटे एवार बा जागृत होबा जे आम भाषाटा आमे ठीक भाबरे कहिबा आमे ठीक भाबरे लिखिबा आ ठीक भाबरे आगे बुझिबा दरकार बुझिले त आमे ठीक लिखिबा I'll just interfere a little because actually yesterday all these things you discussed. So if you aware this amara jo achanti ye mane listener mane if they will go to the particular points they have the doubts so you can explain them that will be better I think. Okay okay जदि किछि माने स्पेशली हमर संधि समास कारक स्पेलिंग मिस्टेक ए विषय जदि माने जानिया को चाहुचंती ताले से विषय कहिले हुए तो हमर जदि कहार कौन प्रश्न अच्छे सेटा पचार देले कारण ए विषय आमे ए स्लाइड भी समस्त की शेयर कर दबु
हाँ सो ସେମାନେ ତା ଭିତରେ ଯଦି ଆଉ ଥରେ ଦେଖିବେ ପୁଣି ଯଦି ପଚାରିବେ ଯଦି ଅବସର ଚାହିଁବେ ଆମେ କ୍ଲିୟର କରିଦେବୁ ମାନେ ସାର୍ କ୍ଲିୟର କରିଦେବେ କିନ୍ତୁ ଏଇ ଭିତରେ ଯଦି ଡାଇରେକ୍ଟ ସାର୍ଙ୍କୁ ଫେସ୍ ଟୁ ଫେସ୍ 1 to 1 କରିକି ତମେ ଯଦି କିଛି କରିବୁ। ବିଦ୍ୟମାନ ମାନେ ଆମର ଆଟେଣ୍ଡାନ୍ସ ଯଦି କିଛି ପଚାରି ଦେଇ ପାରିବ ସେଇଟା ଭଲ ହବ ଯଦି କାହାର କିଛି ଡାଉଟ୍ କି କୌଣସି ଗୋଟେ ବିଷୟରେ ବେଶୀ ଜାଣିବା ପାଇଁ ନହେଲେ ତ ଏଇ ଯୋଉ ଲିଙ୍ଗୁଇଷ୍ଟିକ୍ସ ଏଇ ଯୋଉ ଭାଷା ଏଇ ବିଷୟରେ ଆମର ବହୁତ ଆଲୋଚନା ହେଇସାରିଲାଣି ଥ୍ୟାଙ୍କ ୟୁ ହଁ କାରଣ ଆମର ତ ନେଟୱାର୍କ ଠିକ ନଥିଲା ବୋଲି ଆମେ କହିଲୁ ଆଚ୍ଛା ଆପଣ ମିଶ୍ର ବାବୁ ଆପଣ କଣ ଆପଣଙ୍କର ଉଦ୍ଦେଶ୍ୟ ଆପଣ କଣ ମାନେ ଆପଣ ଆପଣଙ୍କର ମ୍ୟୁଟ୍ ହେଇଯାଉଛି ହଁ ହଁ ଟିକେ ହଁ ଦେଖନ୍ତୁ କିଛି ଆପଣଙ୍କର ସନ୍ଦେହ ଅଛି କି ଭାଷା ବିଷୟରେ ବ୍ୟାକରଣ କଣ ଭାଷା ବିଜ୍ଞାନ କଣ ବା ଆମର ପାଣିନି କାହିଁକି ଆପଣଙ୍କର କିଛି ସନ୍ଦେହ ଯଦି ଆପଣ କହିବେ ଆମେ ସେଟାକୁ ଆଉ ଟିକେ ଆଗେ ଆଲୋଚନା କରିବା ସନ୍ଦେହ ଦୂର କରିକି ତାପରେ ଆମେ ଅନ୍ୟାନ୍ୟ ବିଷୟକୁ ଯାଇପାରିବା ଆପଣ ତ ଇଂଲିଶରେ ଏମଏ କରିଛନ୍ତି ନା ଇଂଲିଶ ସହିତ ଆମ ଭାଷାର ମାନେ ଯୋଉ ସମ୍ପର୍କ ହଉ ବା ଆପଣ କଣ ଓଡ଼ିଆକୁ କେମିତି ଜାଣିଛନ୍ତି ବା କେତେ ଜାଣିଛନ୍ତି କେମିତି এই ବିଷୟରେ ଯେ ଆପଣ କିଛି ସନ୍ଦେହ ବା ପଚାରିବେ ଆମେ ସେଇଟାକୁ ସେଇଠୁ ଆମେ ତମର ମ୍ୟୁଟ୍ ହେଇଯାଉଛି ବାରମ୍ବାର କାହିଁକି କାହିଁକି ଓକେ ମିଶ୍ର ବାବୁ ଆପଣ କୁହନ୍ତୁ ଆପଣଙ୍କର ଯୋଉ ଅଭିଜ୍ଞତା ଅଛି ଇଂଲିଶ ଲାଙ୍ଗୁଏଜରେ ବା ଓଡ଼ିଆ ହିସାବରେ ଆପଣ ଓଡ଼ିଆ ଯେତିକି ଜାଣିଛନ୍ତି ଇଂଲିଶ ଆ ଭିତରେ ଆପଣ କେମିତି ଲାଗୁଛି ବା କଣ ଆମେ ଇଂଲିଶ ଗ୍ରାମାର ପଢ଼ିକି ଓଡ଼ିଆ ଗ୍ରାମାର ପଢ଼ିଲେ ବା ଓଡ଼ିଆ ଗ୍ରାମାର ପଢ଼ିକି ଆମର କଣ ରହୁଛି ଆମେ କାହିଁକି ଆମ ଓଡ଼ିଆ ଗ୍ରାମାର ଆମେ ଲେଖିପାରୁନୁ ଆପଣଙ୍କର କଣ ଭାବୁଛନ୍ତି ଆପଣ କଣ କୋଉ ଉଦ୍ଦେଶ୍ୟରେ ଆପଣ ଚାହୁଁଛନ୍ତି ପାଣିନିକି ଜାଣିବା ପାଇଁ କୋଉଥିପାଇଁ କଣ ଆପଣଙ୍କର ଉଦ୍ଦେଶ୍ୟ କୁହନ୍ତୁ ସାର୍ କିଛି ସନ୍ଦେହ ଅଛି ଯଦି ବା ଡାଉଟ୍ ଅଛି ଆପଣ କୁହନ୍ତୁ ଆପଣ କଣ ଶିଖିବାକୁ ଚାହୁଁଛନ୍ତି ଆପଣ କୁହନ୍ତୁ କିଛି ଅସୁବିଧା ନାହିଁ ଆମ ଓଡ଼ିଆ ତ ଆମେ କଥାବାର୍ତ୍ତା ସାର୍ ଆପଣ କିଛି ଲକ୍ଷ୍ମୀ ନାରାୟଣ ବାବୁ ଆପଣ ୟୁ ଆର୍ ଅନ୍ ମ୍ୟୁଟ୍ ଆପଣ ଅନମ୍ୟୁଟ୍ ଆପଣ କରନ୍ତୁ ଟିକେ ଅନମ୍ୟୁଟ୍ କରିଦିଅନ୍ତୁ ଆଜ୍ଞା ଆଜ୍ଞା କୁହନ୍ତୁ ହଁ କୁହନ୍ତୁ can you hear me now ୟେସ୍ ସାର୍ ହଁ ଆଜ୍ଞା ନା ଶୁଣନ୍ତୁ ମୋର ଜାଣିବା କଥା ଯେ ପାଣିନି ଗ୍ରାମାର ବିଷୟରେ ମୁଁ ଫାର୍ଷ୍ଟ ଟାଇମ୍ ଆଇ ଆମ୍ ଗୋଇଂ ଟୁ ଲିସନ୍ ଫ୍ରମ୍ ୟୁ ଓକେ ଆଜ୍ଞା ମୁଁ ଓଡ଼ିଆର ମାନେ ଓଡ଼ିଆ ତ ପଢି ନାହିଁ ଓଡ଼ିଆ ଗ୍ରାମାର ବିଷୟରେ ସେ ମ୍ୟାଟ୍ରିକ ଷ୍ଟାଣ୍ଡାର୍ଡରେ ଯେତିକି ଯାହା ପଢିଥିଲି ସନ୍ଧି ଆଉ ବିଶେଷ୍ୟ ବିଶେଷଣ ଏଇ ସବୁ ବିଷୟରେ ଯାହା ଆମେ ଜାଣିଥିଲୁ ତାପରେ ତ ଇଂଲିଶରେ ପାଠ ପଢିଲେ ଇଂଲିଶ ଗ୍ରାମାର ଯାହା କିଛି ପଢିଲେ ସେ ବି ସବୁ ବେସିକ ଜିନିଷ ଏତେ ନଟ୍ ଗନ୍ ଡିପ୍ ଇନଟୁ ଦି ମ୍ୟାଟର ମତେ ଆଜି ୱାର୍କସପରେ ଜଏନ୍ କରିବାର ମୁଖ୍ୟ ଉଦ୍ଦେଶ୍ୟ ମୋର ହେଲା ଯେ ମୁଁ ଆପଣଙ୍କଠୁ ଶୁଣିବି ଏବଂ ଜାଣିବି ପାଣିନିଙ୍କର ଯୋଉ ଗ୍ରାମାର ସେ ଇଏ କରିଥିଲେ ଗ୍ରାମାରର ଯୋଉ ସୂତ୍ର ସବୁ ବାହାର କରିଥିଲେ ଏବଂ ଯୋଉ ଭଳିଆ ଷ୍ଟ୍ରିମ୍ ଲାଇନ୍ କରିଥିଲେ ଗ୍ରାମାରକୁ ଆମର ସେଇ ବିଷୟରେ ମୋର ଜାଣିବାକୁ ଇଚ୍ଛା ମୋର କୌଣସି ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସନ୍ଦେହ ନାହିଁ ସନ୍ଦେହ କେତେବେଳେ ହବ ନା ଯେତେବେଳେ ମୋର କନଫ୍ୟୁଜନ ହବ then only I will start doubting things now I will be a patient listener to what you are going to say about Panini and his contribution to the Sanskrit grammar as well as grammar of all languages. Not only because Sanskrit is the mother of all language. ତେଣୁ ଗ୍ରାମାର ହିଁ ହଉଛି ପାଣିନିଙ୍କର contribution to the human society ତେଣୁ ଆପଣଙ୍କଠୁ ମୁଁ ଖାଲି ଶୁଣିବାକୁ ଚାହୁଁଛି ଏବଂ ଯଦି କୌଣସି ଡାଉଟ୍ ଆସିବ ମୁଁ I will raise my hand and so that you can clear my doubt. ଓକେ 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 ତେଣୁ Thank you ବେସିକ very ଆମେ much. ଜାଣିବା ଏଇଟା ଆମର ବେଶୀ ମୁଁ ବହୁତ ଭଲ ଜାଣିବା ଆପଣଙ୍କର ମୁଁ ତ କାଲି neither offline or online I could attend. Yesterday there was a serious problem in network. There was no audio, no video, so I could not attend the class yesterday. As I tried my best to be part of the workshop, but I could not be. So today I am fortunate
to listen to you and ଆପଣ नहीं आमर एक्चुअली जो माने वयोज्येष्ठ हुंतु ज्ञान वृद्ध आमे आम भाषा विषय किछि जानिबा दरकार आमे नहीं काहे नहीं मोर आज्ञा ओडिया भाषा जानिबा को बहुत इच्छा काहेकि ना मु निजे ओडिया एवं निश्चित मु करेक्ट हाँ ओडिया रे मध्य बहुत लेखा लेखी भी करिछि हाँ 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 कविता लिखिछि क्षुद्र गल्प लिखिछि प्रबंध लिखिछि ओके किंतु से सब जो लिखिछि ताको बिकॉज माय मदर टंग इज ओडिया आई कुड राइट आई हैव नॉट फॉलोड एनी प्रिंसिपल्स ऑफ ग्रामर नो करेक्ट मु करेक्ट हाँ माने सेमती अवलीला क्रमे मु लिखि चली से दैट इज ए डिफरेंट इश्यू ओके किंतु जेमती मायाधर मान सिंह कहले कहले अरे मु तो he was also MA in English but he could write Odia very very well वेरी गुड करेक्ट जोटा कि तांकर तांको बही सब भी पाठ्यक्रम रे भी रहिला मैट्रिक पिला ता पढिले बीए पिला भी ताको पढिले जदिओ से he was not a man of Odia literature and he did not study Odia literature but he could able to write you know मु चाहूची जे जहाँ आमे पढुचे देखुचे जदि ग्रामर अप्लाई करी ताको कले ताले इट विल बी वेरी डिसेंट एवं आज्ञा बहुत सुंदर भी हबो एवं हमर ठीक है भाईना विभु विभु पाणी आंकर मेन स्टूडेंट कटे विभु पाणी कि से क्वेश्चन ता लेवल से संस्कृत में से विभु विभु जदि अच्छा क्वेश्चन कर विभु आज्ञा आज्ञा मैडम प्रण सर प्रण हाँ तमे कौन हाँ तमे को लेवल रे क्वेश्चन करबो को चाहिबो से अनुसार सार मध्ये भी बुझिबे माने हमरा लक्ष्मण सार मध्ये भी बुझिबे तबे क्वेश्चन से अनुसार कर तब तमे पढौछ ग्रामर से अनुसार क्वेश्चन कर हैला यस वेरी गुड हां क्वेश्चन कर केमते हां तले सार का जानि परबे तमरो अबुझाटा कोन हबो तमरो को डाउट क्लियर कोन करबा दरकार को जिंसटा जानिबा दरकार ताले तुमे स्टूडेंट हिसाब इच्छा करे जे तो संस्कृत स्टूडेंट तबे सेम त सार मध्ये भी सेटा को अनुभव करिवे कर तमे क्वेश्चन या आज्ञा आज्ञा मैडम सर हमरो ग्रामर तो जहाँ अच्छी मु अल्प बहुत टिके ना संस्कृत ग्रामर जहाँ पढ़ी ओडिया ग्रामर भी सर मु स्कूल ले पढ़ौची तो जेतेबेले आपण जो कथा कहले से कथाटा मु विशेष भाव में चिंता कर नथली जे प्राय सबु ग्रामर गुड़ाक भाषा जानी संस्कृत भाषा रो रिलेटेड हेची किछि किछि शब्द नहीं चंदी किंतु आपण पर्टिकुलर जो ग्रामर कथाटा कहले मु ओडिया व्याकरण भी पढ़ेला बेले मते से जिनसटा अनुभव हुए जे एटा रिलेट हेई पारुनी ठीक से पिलांग सहित भी कनेक्ट हेई पारुनी ग्रामरटा जेतेबेले मु सेतेबेले संस्कृत रो जेतेबेले सूत्र को प्रयोग कर दिए पिला इजीली बुझी जांती किंतु पर्टिकुलर जेतेबेले ओडिया भाषा रे कारक विभक्ति रो भी प्रयोग होची सेटा भी स्पष्ट हेई पारुनी बही रो व्याकरण अनुसार तो आपण ये जो कथाटा कहले मते भी ठीक ठाक लागिला आउ मते टिके ना को भी अनकंफर्टेबल लागे जे मु ओडिया क्लास रे संस्कृत रो प्रयोग कर दोची भूलभाल होची कोन मते एटा आज मोर क्लियर हे गला जे नाही ठीक ठाक अछि स्पष्ट भाव में मु प्रयोग करूची पिलांगर उपकार होची आउ आपण जहा भी कहिबे मु शिखिबार प्रयास करबी आउ अधिक धन्यवाद नहीं तुमे कोन ओडिया ग्रामर पढौछ आज्ञा ग्रामर पढौछ तमे जेहेतु डायरेक्ट पढौछ से शब्द कहिले ताकू लिंक करके भाई सार कहिबे और सार मध्ये अन्य सार भी बुझिबे सेटा को किंतु कोन पढौछ एटा पढौछ केमिति पढौछ कोठु आरंभ करछ सेटा केमिति शब्दर तमे गोटे उदाहरण दे गोटे उदाहरण देइकरे तमे सार ताले सार भी बुझिबा अन्य सार भी गोटे उदाहरण स्वरूप गोटे किछि को कोठी गैप रहउची बा हां आज्ञा तमे धर हमको व्याकरण पढौछ हेले भाबो किछि भाबियोनी जे हमको हम धर तमे ओडियाटा हमको धर पढौछ मु केते बुझुची बा आमे केते बुझुचू एवं कोठी हमर रहउची सेटा मध्ये आमे भी तुमको जणाइबा हला कि तमे को ओके ओके गुड हां जेमति कि सर राम साइकल ले विद्यालय को जाउची तो एठी साइकल रे जेते बेले होची तो हमको
ପ୍ରୟୋଗ କରିବାକୁ ପଡୁଛି ଯେ ନାଇଁ ଏଇଠି ସାଇକେଲ ଦ୍ଵାରା ସେ ବିଦ୍ୟାଳୟକୁ ଯାଉଛି ତ ମାଧ୍ୟମ ଅଛି ତେଣୁ ତୃତୀୟ ବିଭକ୍ତିର ପ୍ରୟୋଗ ହବ। କିନ୍ତୁ ସଂସ୍କୃତ ଭାଷାରେ ଯେତେବେଳେ ଶବ୍ଦର ଯେତେବେଳେ ପ୍ରୟୋଗ ହୋଇଛି ସେତେବେଳେ ଏଇଠି ରେ ରେ ପ୍ରୟୋଗ ହଉଛି, ରେ ଠାରେ ମାନଙ୍କ ଠାରେ ଆମେ କହିଲେ ସପ୍ତମୀ, ସେଇ ରେ ର ପ୍ରୟୋଗ ତୃତୀୟରେ ବି ହେଇଯାଉଛି, ରେ ଦ୍ଵାରା ଦେଇ କର୍ତ୍ତୃକ ଯୋଉ ଆମେ କରୁଛେ। ତ କିନ୍ତୁ ସଂସ୍କୃତ ଭାଷାର ପ୍ରୟୋଗ ଯେତେବେଳେ କରୁଛେ ତ ଦୁଇ ଚକ୍ରୀ କୟା ଶବ୍ଦର ତୃତୀୟ ବିଭକ୍ତିର ଲତା ଶବ୍ଦବତ୍ ପ୍ରୟୋଗମ୍ ଭବତି ତତ୍ରେବ। ପରନ୍ତୁ କିନ୍ତୁ ଏଠି ଯେତେବେଳେ ଆମେ ରିଲେଟ କରୁଛେ ରେ ଏଠି ବି ରହୁଛି, ରେ ସେଠି ବି ରହୁଛି, କିନ୍ତୁ ଏଠି ଶବ୍ଦରେ ସ୍ପଷ୍ଟତା ବି ଆସୁନି, କିନ୍ତୁ ସେଠି ଶବ୍ଦରେ ସ୍ପଷ୍ଟତାଟା ରହୁଛି। ଆଜ୍ଞା। महोदय महोदय दास महोदय आपण म्यूट अनम्यूट। सॉरी जो आमे जो कारक विभक्ति रखीचु कहीं एटा हूँ गोटे आम भाषार गोटे मूल केन्द्र कौन वाक्य। वाक्य आम जहाँ कहूँ ये वाक्यटा कौन क्या नहीं कि हूँ तो वाक्य जो व्यवहार करुँ शब्दटा को सागर गोटे गोटे प्रत्यय जोड़ा हो राम घर को गला कि राम साइकल ले गला बिना साइकल रे खाली साइकल गला बोली कही हेबनी। तेणु ये जोड़ा व्यवहार होता प्रत्यय आम व्यवहार करुचु। ये जो मुझे कहली सप्त हस्त आस वेदर कहुई आम सप्त विभक्ति विभक्तिर संख्या कराई 7 कहीं विभक्तिर अर्थ कौन ना जितेबाला गोटे शब्द वाक्य व्यवहार हो तार भिन्न जगार बा क्रिया को लेकिन तार भिन्न फंक्शन बा क्रिया तार भिन्न आम कौन कह तार भिन्न अर्थ प्रकाश कर भिन्न संबंध। सपोज घर को गला ये घर गला सहित गोटे संबंध कौन घरटा हूँ गोटे गोल लक्ष्य गोटे जदि क्रियार लक्ष्य है से आम कहलु कर्मकार जो ना दिखाई ताको आम कहूँ कर्मकार कर्म द्वितीय विभक्ति लगुच। सेमती आप साइकेल गला अर्थ कौन ना साइकेल गोटे माध्यम ये माध्यम हित तेणु घर को गला जो गोटे कर्म गोटे संज्ञा करागला साइकेल रे गला माने एटा गोटे हला कौन माध्यम। तेणु जिते प्रकार आम क्रिया व्यवहार करुचु सी सबू क्रिया रे जिते शब्द बा जहाँ को आम कहूँ विशेष पद व्यवहार करुचु बा सी विशेष पद गुड़ाक क्रिया सहित केमिति संबंध होइकी जाउचंती अथवा आमे केमिति वाक्यर गठन एठू आरंभ होउची। वाक्यर गठन केमिति होउची ना आगे क्रिया कौन कहूँ क्रिया को लेकिन वाक्य यहाँ मन रखा दरकार आमर कहीं ना क्रिया जहाँ दरकार करिवो सेही अनुसार आपण शब्द व्यवहार करेंगे। आम इच्छा आम कौन शब्द व्यवहार करिपरिबा नाही। पिलाटी साइकेल रे स्कूल जाउची से जाउची कहले साइकेल रे गले कि स्कूल को गले जदि खाउची कहले सेठी कौन लागिवो पिलाटी भात हाथ रे भात खाउची बा चामच रे भात खाउची सेठी कौन होउची खाइबा क्रिया लागिला माने एटी चामच गोटे करण खाइबा गोटे इन्स्ट्रुमेंट दरकार सेठी जेमती जीवा गोटे इन्स्ट्रुमेंट एटी खाइबा इन्स्ट्रुमेंट ये जो इन्स्ट्रुमेंट को आम कहूँ करण। तेणु ये जो करण थिबारु क्रिया सहित चामच बा साइकेल संबंध है करण संबंध से संबंध को कारक कह क्रिया सहित पदर संबंध को अन्य पदर संबंध थिले जाइकी आपण पदटा व्यवहार करें। खाली शोइची कहले आपण किछि जोड़ी पारे केवल से शोइची किंतु खाउची कहले आपण जोड़े नहीं कौन ना से भात खाउची बा आउ जदि एक्सटेंड करेंगे से हाथ रे भात खाउची बा चामच रे भात खाउची दीटा छड़ा आपण सेठी आउ किछि जोड़ी पारिबे नाही। तेणु वाक्यर गोटे जो नियम कौन कह जो नियम केमिति क्रिया अनुसार क्रियार संबंध नथिले कौन सी पद व्यवहार करा जाई पारिबो नाही। तेणु वाक्यटा होची क्रियार कंट्रोल ले क्रिया अनुसार वाक्यर रूप बदल केतेटा शब्द आप व्यवहार करें सेटा डिपेंड करुच्ची क्रिया उपरे। आमर क्रिया को भाग कराई सकर्मक अकर्मक
ସକର୍ମକ କହିଲେ ଯୋଉଥିରେ କର୍ମ ରହିପାରିବ, ସେ ଖାଉଛି। ଅକର୍ମ କହିଲେ ସେ ଶୋଉଛି, ସେ ହସୁଛି। ତେଣୁ କେତେକ କ୍ରିୟାପଦରେ ଆମେ କର୍ମ ନେଇପାରିବା ନାହିଁ କି କରଣ ବି ନେଇପାରିବା ନାହିଁ। ତେଣୁ ଏଇ ଯୋଉ କ୍ରିୟାର ଯୋଉ ସ୍ୱରୂପ, କ୍ରିୟାକୁ ନେଇକି ବାକ୍ୟର ଗଠନ ହେଇଥାଏ। ଆଉ କ୍ରିୟାର ସମ୍ବନ୍ଧକୁ ନେଇକି ତାର ମାର୍କିଂ ବା ବିଭକ୍ତିଟା ହଉଛି ଗୋଟେ ମାର୍କର, ଇଣ୍ଡିକେଟର। କ'ଣ? ସେ ଘରକୁ କହିଲେ ଘରଟା ହଉଛି ଲକ୍ଷ୍ୟ, ସେଇ ଲକ୍ଷ୍ୟକୁ ଆମେ କର୍ମ କହୁ, ସେଟାକୁ କର୍ମକାରକ କୁହାଯାଇଛି। ଲକ୍ଷ୍ୟଟା ସବୁବେଳେ କର୍ମକାରକ। କୋଉଠିକି ଗଲା, କ'ଣ ଖାଇଲା, କ'ଣ କରୁଛି, ଯେତେବେଳେ ଆମେ କ'ଣ ପଚାରୁଛୁ ସେଇଟା ହଉଛି ଆମର କର୍ମ, କାରଣ ସେଇଟା ହଉଛି ମୁଖ୍ୟ। ଆଉ କୋଉଥିରେ କରୁଛି ଯଦି ଆମେ ସେଇଟା ଆମେ ଯୋଉ କହୁଛୁ ସେଇଟା ହଉଛି ଆସିଲା ଆମର କରଣ। କରଣ ହଉଛି କ'ଣ? ଯୋଉଟା ଆମେ ଏଇଠି ଯୋଉ ଦେଇ ଦେଖିବେ ଏଇ କର୍ତ୍ତୃକରଣ ତୃତୀୟା ବିଧି କୋଉଠି ଲାଗିବ ନା ଯୋଉଠି କରଣ ଆସିବ ବା କର୍ତ୍ତା ଆସିବ। ଏସବୁ ସୂତ୍ର କରାଯାଇଛି। କିଏ ନିୟମ କରିଛି? ନିୟମ ଅଛି, ପାଣିନି ତାକୁ ଦେଖେଇଛନ୍ତି ଯେ କୋଉଠି ତୃତୀୟା ହଉଛି, କୋଉଠି ସପ୍ତମୀ ହଉଛି, କୋଉଠି ଚତୁର୍ଥୀ ହବ, କୋଉଠି ପଞ୍ଚମୀ ହବ। ଆର ନିୟମ ଅଛି। ସେଇ ନିୟମ ପ୍ରଥମେ ପାଣିନି ତାକୁ ଆଗେ ଅଷ୍ଟାଧ୍ୟାୟୀରେ ସବୁ ସ୍ଥିର କରିଛନ୍ତି। କେତେ ପ୍ରକାର କାରକ ଆଉ କେତେ ପ୍ରକାର ବିଭକ୍ତି ଯାହା ବେଦରେ କୁହାଯାଇଛି ତାକୁ ଆଧାର କରିକି ଇଏ ନିୟମ କଲେ ଯେ ଇଏ ଭାଷାରେ ଏଇଭଳି ଭାବରେ ବ୍ୟବହାର ହଉଛି। ଯୋଉ କାରକ ସମ୍ବନ୍ଧ ରହିଲା, ସେ ସମ୍ବନ୍ଧଟା ଜାଣିବା କେମିତି? ସେଇ ସମ୍ବନ୍ଧଟାକୁ ପ୍ରକାଶ କରିବା ପାଇଁ ବିଭକ୍ତି ୟୁଜ କରାଯାଉଛି। ବିଭକ୍ତି ଯେ ମାର୍କର, ତାକୁ ଆମେ ପ୍ରତ୍ୟୟ କହୁଛୁ। ପ୍ରତୀୟତେ ଅନେନ, ଯାହା ଦ୍ୱାରା ସମ୍ପର୍କଟା ଜଣା ପଡେ। ଘରକୁ ଗଲା କହିଲେ ଘର ସହିତ ଯିବାର ବା ଯିବା କ୍ରିୟାର ସମ୍ବନ୍ଧଟା ହେଲା କ'ଣ? ଏଟା ହେଲା କର୍ମ। ତେଣୁ ଯୋଉଠି ଲକ୍ଷ୍ୟ ବା ଯାହାକୁ କର୍ମକାରକ କୁହାଯାଇଛି ସେଟା ହଉଛି କ୍ରିୟାର ଲକ୍ଷ୍ୟ। ସବୁବେଳେ ସେଟା ହଉଛି ପ୍ରଧାନ। ସେଇଟା ନଥିଲେ ତମେ ଖାଇବା ଠିକ ହବ ନାହିଁ। ଖାଇବା ପାଇଁ ଗୋଟେ ପଦାର୍ଥ ନଥିଲେ, ଖାଦ୍ୟ ପଦାର୍ଥ, ଆପଣ କ'ଣ ଖାଇବେ? ତେଣୁ ଏଇ ଯୋଉ ସମ୍ବନ୍ଧ ରହୁଛି, କୋଉ କେତେ ପ୍ରକାର ସମ୍ବନ୍ଧ ନା 6 ପ୍ରକାର ସମ୍ବନ୍ଧ ବୋଲି, ମାତ୍ର 6 ପ୍ରକାର। ଯେତେ ବାକ୍ୟ ଆପଣ ବ୍ୟବହାର କରନ୍ତୁ, ଯେକୌଣସି ଭାଷାରେ ବ୍ୟବହାର କରନ୍ତୁ, ପାଣିନି ଯଦିଓ ସଂସ୍କୃତ ପାଇଁ ଲେଖିଛନ୍ତି, ସେ ଲଜିକାଲ ମେଥଡ ଏମିତି ନେଇଛନ୍ତି ବା ଯୋଉ କାଲକୁଲେସନ, ଏଇଟା ହଉଛି ଫାଇନାଇଟ ସେଟ କୁହାହଉଛି। କ'ଣ ନା ଆଗେ ତମେ ସ୍ଥିର ନ କଲେ କେତେଟା ଅଛି ବୋଲି ଆପଣ ଅନ୍ୟ ସବୁ ଜାଣିବେ କେମିତି? ଇନଫିନିଟ ବହୁତ ବାକ୍ୟ ଅଛି, ବହୁତ ଶବ୍ଦ ଅଛି। ତେଣୁ ମଣିଷ କ'ଣ ସବୁ ଘୋଷିଛି, ସବୁ ବାକ୍ୟ, ସବୁ ଶବ୍ଦ ଜାଣେନି। କିନ୍ତୁ ଏଇ ଯଦି ନିର୍ଦ୍ଦିଷ୍ଟ ନିୟମ ସେ ଜାଣିଥାଏ, ତାହେଲେ ସବୁ ଗୁଡାକର ଅର୍ଥ ସେ ବୁଝିପାରେ ଏବଂ ବୁଝେଇ ପାରେ। ତେଣୁ ସେଇଟା ବ୍ରେନ ବା ବୁଦ୍ଧିର ଶକ୍ତି ଅଛି। କ'ଣ? ଯଦି ଗୋଟିଏ ତାକୁ ବୁଝେଇଦେଲ, ଗୋଟିଏ ସିମ୍ବଲ ବା ଗୋଟିଏ ଶବ୍ଦ, ସେଇ ଶବ୍ଦରୁ ସେ ସବୁ କିଛି ବୁଝିଯିବ। ତେଣୁ ଏଇ ଯୋଉ ବ୍ୟାକରଣର ହେଲା ଗୋଟେ ବିନ୍ଦୁ ବା ଯାହା କୁହାଉଛି, ଆମେ ଗୋଟିଏ ଗୋଟିଏ ବିଷୟକୁ ନେଲେ ଏଇ ବାକ୍ୟ ଗଠନରେ ମୂଳ ହଉଛନ୍ତି ବିଭକ୍ତି, କାରକ ବିଭକ୍ତି। କାରଣ କୌଣସି ଭାଷାରେ ବାକ୍ୟ ନାହିଁ ଯୋଉଥିରେ କି ଏଇ ସମ୍ପର୍କ ନଥାଇକି ଶବ୍ଦ ୟୁଜ କରାଯାଏ। ତେଣୁ ବାକ୍ୟରେ ଯେତେ ଶବ୍ଦ ବ୍ୟବହାର ହେଇଥିବ, ସେଟା କ୍ରିୟା ଯଦି ଗ୍ରହଣ ନ କରିବ, କ୍ରିୟା ସହିତ ସମ୍ବନ୍ଧ ନଥିବ, ତାହେଲେ ସେଟା ବ୍ୟବହାର ସେଠି ହେଇପାରିବ ନାହିଁ। ସୋ ଇଟ୍ ବିକମ୍ ସିଲେକ୍ଟିଭ। ଦି ସିଲେକ୍ସନ ଇଜ ଡନ୍ ବାଇ ଦି ଭର୍ବ, ନଟ୍ ବାଇ ଦି ଇଣ୍ଡିଭିଜୁଆଲ। ଆମର କୌଣସି ଅଧିକାର ନାହିଁ। we have to follow the rules of the verb. ଭର୍ବ ଯଦି ସକର୍ମକ, ଆପଣ କର୍ମ ୟୁଜ କରିପାରିବେ। ଯଦି ଅକର୍ମକ, ଆପଣ କର୍ମ ସେଠି ନେଇପାରିବେ ନାହିଁ। ତ କୌଣସି ଭାଷାରେ ଦେଖାଯାଇ ନାହିଁ। ଗୋଟେ ନିୟମ, ଭାଷାର ତ ନିୟମ ଅଛି ନା, କାହିଁକି ଅଛି? ତେଣୁ ପାଣିନି ସେଟାକୁ ଅବଜର୍ଭ କରିକି ତାକୁ ଗୋଟେ ନିୟମ ଆକାରରେ ସୂତ୍ର କରିକି ଦେଖେଇଲେ ଯେ ଆମ ସମ୍ବନ୍ଧ କେମିତି ଅଛି ବାକ୍ୟରେ। ତେଣୁ ବାକ୍ୟଟା ହଉଛି କ'ଣ? କ୍ରିୟା ସହିତ ଯେତେ ସମ୍ବନ୍ଧିତ ପଦ ରହିଲେ ସେଇଟା ହେଲା ବାକ୍ୟ। ସେଥିପାଇଁ କୁହାଯାଇଛି କ୍ରିୟା ନଈ କାରକ। କ୍ରିୟା ସହିତ ଯିଏ ସମ୍ପୃକ୍ତ ବା ସମ୍ବନ୍ଧିତ ତାକୁ ହିଁ କୁହାଯାଏ କାରକ। ସେଇ ସମ୍ବନ୍ଧଟା ହଉଛି କାରକ। କିନ୍ତୁ ସମ୍ବନ୍ଧକୁ ଆମେ ପ୍ରକାଶ କେମିତି କରିବା, ଜାଣିବା କେମିତି? ସେଇଟା କମ୍ସ ଟୁ ଏଇ ଯୋଉ ଆସିଲା ବିଭକ୍ତି। ସେଇଠୁ ଆସିଲା ଆପଣ ଘରକୁ କହିଲେ, ଘରୁ କହିଲେ, ଘରେ କହିଲେ, ଏଇଟା କରିବା ଦ୍ୱାରା ଗୋଟେ ଶବ୍ଦ ଗଠନ, ଆକୁ ହିଁ ପଦ କୁହାଯାଏ। ଯେତେବେଳେ ବିଭକ୍ତି ଲାଗିଲା ସେଇଟାକୁ ପଦ କୁହାଯାଉଛି। ତେଣୁ ପଦ କହିଲେ ବାକ୍ୟ, ବାକ୍ୟରେ ପଦ ହିଁ ବ୍ୟବହୃତ, ନଟ୍ ଶବ୍ଦ। ଶବ୍ଦ କହିଲେ କେବଳ ଆପଣ ଡିକ୍ସନାରୀ ଦେଖିବେ, କିନ୍ତୁ ବାକ୍ୟରେ କହିଲେ ବିଭକ୍ତି ସହିତ ଥିବାରୁ ତାକୁ ପଦ କୁହାଯାଇଛି, ବିଭକ୍ତିଅନ୍ତ ପଦ। ତେଣୁ ଯେତେ ବାକ୍ୟ ଆମେ ବ୍ୟବହାର କରୁଛୁ ଯେକୌଣସି ଭାଷାରେ, ୟାର ପ୍ରତ୍ୟୟ ତା ସାଙ୍ଗରେ ଅଛି କି ନାହିଁ?
केतेटा प्रत्यय अछि जदि आमे फिक्स करदेले 7टा विभक्ति प्रत्यय 7 प्रकार एवं 6 प्रकार कारक ये जो 6 प्रकार कारक 7 प्रकार विभक्ति आर जो कोऑर्डिनेशन टा केमिति होची केतेबेले होची ताकू मध्य सीए लक्षण सहित सब बुझेइछंती ए सबुडा कहले से आपण अपादान काहाकू कहबे संप्रदान काहाकू कहा जाए ए जो 6टा कारक मध्य से ना नहीं दे खाली देई नाहंती कर्ता कर्म तार लक्षण मध्य से करिसंती लक्षण अनुसार विभक्ति दिया होची तेणु ए जो लिंक बा रिलेशन कारक अनुसार विभक्ति कौन सी भाषा रे कौन सी व्याकरण रे नाही सो आपण देखिबा गले आमे सबु भाषा रे सेति पई सबु भाषा रे विभक्ति व्यवहार कर सब व्याकरण रे किंतु कारक नाटा केवल पाणिनिकर व्यवहार करा जाउची आपण हिंदी देखंदु गुजराती मराठी जेते भाषा अछि काहे कि ना कारक शब्द रो कोनसी अल्टरनेटिव नाही कना एटा होची भेरी गुटे डीप रिलेशन आकु बुझिबो कि आ सेही रिलेशन अनुसार बा कारक अनुसार आमर विभक्ति प्रयोग होथिबारु सेति पे आमे कहू ताकू कर्मणि द्वितीय ए जो लिंक टा कौनसी कौनसी व्याकरण रे नाही तेणु यही संबंध समस्ते व्यवहार कर कहीं ना जदि भाषार अर्थ बुझा वाक्यर अर्थ बुझा ताहले हमको यही कारक विभक्ति की बुझिले केमिति कारक होईची केमिति विभक्ति एटा बुझिदेले आपण जेकोसी आकु ही आरंभ करके कंप्यूटर मध्य ए जो सेंट्रलिटी ऑफ सिंटैक्स को बुझले कार सिंटैक्स कोन एही हमर कारक विभक्ति वाक्य गठन मूल होची कारक विभक्ति एटा नथिले सेति पई से माने वर्तमान डेवलप करछों केमिति हमें कंप्यूटर सेटा को एक्सेप्ट करूची बोली काना सब बेले से देखो ई 6टा गोटे जिंस सी केवल अनुभव करी तार ना देई लक्षण देई कि से नियम करछन्ती आ सेही अनुसार कर्मणि द्वितीय कर्म अर्थ रे द्वितीय बोली ई जिंस कोठी व्याकरण रे नाही को व्याकरण तेणु समस्त आपको फॉलो करछन कारण इट इज मोर लॉजिकल सब भाषा रे प्रत्यय व्यवहार विभक्ति अछि तो विभक्ति थिले ताकू लिखिबे कोन आउ शब्द नाही कारी पाखरे तो से माने केवल एही पाणिनिक शब्द को व्यवहार करते किंतु कहबे एटा गुजराती व्याकरण एटा उड़िया व्याकरण एटा किंतु शब्दटा कार लक्षण कोठु आसिला तेणु आमे जे लक्षण को जिबा आम भाषा को भल भाव बुझेई परिबा उड़िया रे समस्या आइची ए जो विभक्ति लागुची माने सेति पई जो उड़िया रे समस्या काहे कि होची ना आम विभक्ति जो व्यवहार कर द्वितीय चतुर्थी गोटे प्रकार और तृतीय सप्तमी गोटे प्रकार रे रे कु किंतु ये जो विभक्ति यूज है कौन संबंध को लेकिन विभक्ति यूज है ना संबंध तो अलग अलग घर को गला आउ ताकू भल लगुनि ये कोटा कौन सब समान कि अर्थ को लेकिन तो कारक संबंध ना तेणु जब आम अर्थ को बुझा ताहले विभक्त रूप एक ही पारे अनेक ही पारे तेणु द्वितीय चतुर्थी जो रूपटा उड़िया रे गोटे ही थिबारु उड़िया खाली नुह सब भाषा रे सब भारतीय भाषा रे अछि हिंदी रे भी सेया तमिल रे भी सेया गुजराती रे भी सेया इट इज गोटे पिकुलियरिटी एटा केमिति प्राकृत माध्यम रे आस्थिबारु आम कोटा को द्वितीय चतुर्थी रे यूज करा खाली उड़िया रे नुह किंतु तार अर्थ भिन्न अछि ना तेणु जो संप्रदान कारक चतुर्थी विभक्ति एवं आमर द्वितीय कर्म कारक द्वितीय विभक्ति एटा फिक्स्ड कर्म रिलेशन जानिले सेठी द्वितीय लागिला जोटी संप्रदान रिलेशन सेठी आपण चतुर्थी करिवे ना आ चतुर्थी छाडी देले आमे भाषार अर्थ बुझिया केमती तेणु एटा थिबार लोकंकर द्वंद्व द्वंद्व माने कोन संदेह सृष्टि कारण जी पढ़िनी व्याकरण जी पढ़िनी कारक सी विभक्तिर प्रयोगटा किमे जानिबो से मैंने बेले कहते आमर दुईटा दरकार ना सेमती रे आउरे तमें जदि द्वितीय चतुर्थी की समान रूप बोली गोटे करदेव चतुर्थी दरकार ना सेमती तृतीय सप्तमी तो रे व्यवहार होचे ना ताले तुम तृतीय सप्तमी कहीं अलग भावुच ताकू भी तुम गोटे करदौन ये सब उद्भट कल्पना कहार आमर आधुनिक भाषा विज्ञानी जो मैंने संस्कृत पढ़ी ना प्रकृत में कारक कौन जानी ना पाणिनि व्याकरण तो बुझौची ना मेथोडोलॉजी कौन आपन जोटा ट्रुथ बाहर करेंगे ना कहीं समस्त फॉलो कर यार जहाँ लिखाई एवरीथिंग इज लॉजिकल साइंटिफिकली प्रूव सब प्रमाण कराई ना यहाँ हूँ प्रमाण शास्त्र आर प्रमाण आउटे सब हूँ कौन पाणिनिक व्याकरण जिते शास्त्र संस्कृत अच्छी जिते ग्रंथ लिखाई सब ग्रंथर टीकार पाणिनि की ही
प्रमाण भाव में ग्रहण कर सूत्र ही नहीं सब व्याख्या करा जाउछि तो तार केते बड़ उपाय अछि आ वर्तमान एई सूत्र को मध्य कंप्यूटर रे यूज करा जाउछि तो से आमको जो शब्द बा जो आम जहाँ किसी जाचु से विषय आम जब यहाँ हूँ कौन आपने जहाँ जाचु से विषय जानापी आमको पाणिनि पढ़ले आम केते दूर ठीक बुझीचु केते दूर भूल से आम निजक संशोधन करें निजर ठीक भूल जाना अन्यर ठीक भूल आम सहजरे कहीपर यहाँ भूल यहाँ ठीक नहीं जो व्याकरण जो आम व्यवहार करुँ व्यवहार जो भिन्नता आसूची रे रे कहीं द्वंद्व हम ना ये रे आ सप्तमी रे जो होती सब तुम खाली नुह समस्त जो बही भी लिखिं जो आधुनिक भाषा विज्ञान ओडिया रे सब बही लिखिं व्याकरण लिखाई से भूल कर भी चाहूना गुड़ा दीटा हो तुम दीटा अर्थ को लेकिन तो दीटा ना रूपटा गोटे है बोले कौन आप गोटे करदे सेमती कले आप सब जगह कर दरकार ना यहाँ हूँ आमर बुझीबार माने कौन कहले जो लैक ऑफ अंडरस्टैंडिंग से आमको जदि आम यहीटा पढ़ले आम जाना ठीक कौन भूल कौन तेणु से दृष्टि आमको आम जहाँ जाचु ताकू आपण एनालिसिस करेंगे एवं जहाँ कहुच्छी पाणिनि जहाँ कहते सहित तुलना कले आम आप निजक निजे संशोधन करें आमर उद्देश्य किसी नुआ शिखेबा आमर उद्देश्य जहाँ जानते लिंग्विस्टिक्स हूँ कौन अबाउट द लैंग्वेज आम जहाँ जाचु से विषय आम आगे जाना दरकार कि से विषय जानापी आगे पाणिनि आम भारतीय भाषा मान पाणिनि व्याकरण आगे दरकार कारण आर जो नियम पद्धति आर जो शब्द योजना से कारक हो विभक्ति आम से व्यवहार करुचु ना जेहेतु आम व्यवहार करुचु ताको आम खुशी बुझीपर सहजरे देन इंग्लिश और एनी अदर फॉरेन लैंग्वेज से आमको आम कौटी धरिबा बा कौठु आरंभ करवा उद्देश्य है आम ओडिया टिके जेतिकी आम जानिचु से विषय पुंखानुपुंख आलोचना कले आम पाणिनि कौन शिखा केमिति मेथड आम यूज करवा कले आम भल भाव ठीक भूल जानिबा इटा हूँ उद्देश्य माने आम पाणिनि की जानिबार सो दैट आपण ओडिया शुद्ध कहे शुद्ध कथा जानीपारे एवं आम समस्त कहीपर यहाँ हूँ ठीक यहाँ हूँ भूल यहाँ उद्देश्य ओके हौ देखा यहाँ हूँ उद्देश्य बर्तमान समस्ते चिंता करिया दरकार आपण ही पढ़ु देखु जिते जी पढ़ाऊँ सेमती अधिका टीचर रही आमको आउटे खुशी लगे कौन माने प्रकृत जो मैंने पढ़ाऊँ कौन समस्या होची ना बिना संस्कृत आम ओडिया पढ़ी पारिबा कि ओडिया व्याकरण सहजरे पढ़ी बुझी पारिबा कि आज्ञा कहतु यहाँ हूँ आम उद्देश्य आज्ञा सर थैंक यू सर जी पढ़ाऊँ पाखे बहुत आम गैप रोच कौन आम संस्कृत छाड़देलु आम जहाँ कहूँ जहाँ लिखाई कहूँ ठीक भूल आम जानूनु जेहेतु बही छपाई सरकार कहीदे स्कूल चलो कि कॉलेज चलो आम खाली पढ़े दूचु कि प्रकृत में ठीक आम निजे चेक करिया दरकार ना जी पढ़ाऊँ सी निजे चेक करिया दरकार सार यहाँ ठीक भूल ना आप पिला भूल पढ़े दूसरी ठीक पढ़ेगा हेले आमको भूलटा जाना दरकार ना से दृष्टि आमको निजे सजग रहिले आम केबे भूल करने को पिला दबानी यहाँ उद्देश्य आज्ञा सर थैंक यू आमर ये जो उद्देश्य हूँ आम गोटे कोर्स करवा जोटा कि आम माने पीरियड वाइज कले स्पेसिफिकली ओडिया व्याकरण उपरे संस्कृत और ओडिया व्याकरण को मिसे लिंग्विस्टिक्स माने आइडिया देकी लिंग्विस्ट मुझे सब यूज करी कहबी लिंग्विस्टिक्स कौन है पाणिनि कौन कर लिंग्विस्टिक्स कौन है आमर ओडिया कौन है यहाँ आम तीन टा जानिले समान भाव में आम निजक निजे माने सजाड़ी पारिबा ठीक बोली जानिबा तेणु आम भाषा को रक्षा बोले आम निजे ठीक जानले हम ना आम निजे ठीक जानी आम अन्य को ठीक बोली कही परिबा ठीक बोली बुझे पारिबा या उद्देश्य तेणु पाणिनि जानी आम सठिक भाव में ही इज एक्सेप्टेड ऑल ओवर द वर्ल्ड तेणु आम पाखे एत बड़ जिन थाऊ थाऊ आम कहीं क्या कौन पचार आज्ञा ओके
आज आम ये रखा आमर कार्यक्रम केन्द्र प्रदीप्त बाबू कहे हाँ सी शेयर करदे आपण टे पढ़ंतु आम तैयारी कल जहाँ प्रेजेंट करूँ सब उड़िया लिखाई इंग्लीश ना भी कौटी कौटी दिखाई जोटी जोटी दरकार लिंग्विस्टिक टर्मिनोलॉजी आपण सेटा को पढ़े पढ़ला आमर केतबेले समय हेले पुणी आम जिते दरकार आम एटलिस्ट कौन कि आमर ये विभाग जो मैंने शिक्षकता करुँचे पढ़े आपण टे कौन कहे सर लक्ष्मीनारायण सर कहे कि आपण कौन भावुं आमर यही आम उद्देश्य आपन केमती लगुच जड़े शिक्षक पचारे आम व्यवहार केमती करूँ आप अनम्यूट करेंगे अनम्यूट कर आज्ञा आज्ञा यहीटा बहुत यूजफुल ये वर्कशॉप प्रति सप्ताह रे अति कम थरे हेले समस्ते आमे बेनिफिटेड हवा एवं आमे ओडिया रो माने भाषा प्रति आमर दृढ़ता आसीबो आ ग्रामाटिकली जदि जने स्ट्रांग हबो तेबे से भाषा को भल भाव रे बुझी पारिबो एवं शुद्ध तार कहिबा भी शुद्ध हबो एवं तार कॉन्फिडेंस बढ़िबो कॉन्फिडेंस लेवल बढ़िबो भाषा ऊपर आमे जेहेतु ग्रामर ऊपर एते इम्पोर्टेंस आजिकल दिया हो नहीं सेटा भल कथा नुहे ये जो पाणिनि ग्रामर को आधार करी आमे जदि ओडिया रे से भलिया पुस्तक मान रचित हो बा हमर ए भली वर्कशॉप हो बा क्लास रे से भलिया पढ़ा हो प्रोसेस ऑफ स्टडी रे या को आमे सरकार के तरफ इंट्रोड्यूस करा हो ए कथा मु भाबुची एवं मु तो निजे आज आपण को सुनिकरी बहुत कृतकृत्य अति सुंदर भाव रे आपणकर जो प्रेजेंटेशन इट इज वेरी ब्यूटीफुल और आपणकर भल दखल अच्छी ग्रामर ऊपर बहुत बहुत सुंदर मत मोर अभिज्ञता भल है भल अनुभव मोर बहुत धन्यवाद धन्यवाद सर धन्यवाद आज्ञा बंद करो प्रत्येक शब्द को अलग मूल शब्द संस्कृत यार कौन एक स्टडी करी जदी पढ़ा हमर जेमती बहुत शब्द जन्म मृत्यु आकांक्षा शेष अवशेष ये सब हमर तो संस्कृत शब्द ना जोटा कि 90% किंतु यार मूल भी अच्छी प्रत्येक शब्द शुद्ध ओडिया शब्द ताको हमर जड़िया पड़िबो जे एटा संस्कृति एवं शब्द व्युत्पत्ति युक्त शब्द ओडिया रे व्युत्पत्ति कौन एवं संस्कृत रे व्युत्पत्ति कौन एटा को गोटे ब्लैक बोर्ड स्टडी जदि प्रति सप्ताह गोटे गोटे क्लास करते ताले बहुत समस्त उपकृत होते बहुत टीचर भी टिके जॉइन करते अनुभव करते जे एटा माने प्रकृत मूल जिनसटा आमे जानिने आमे चूड़टा को धरिछे एटा जानते और धन्यवाद प्रदीप्त सर कौन कहिबे नहीं मु बहुत अशेष अशेष धन्यवाद सर आपण अल्प समय भितर नाही आपण प्रथमतः संपूर्ण पाणिनि व्याकरण रो आधार केमिति वेद को आसीची कहा मध्य दे कि मत तो से जो एनालॉजीटा जहाँ आपण प्रेजेंट कले बहुत सुंदर लगिला मु एई वृषभ कांसेप्ट जान नथिले चतुर्सिंह त्रयपाद तो मत सुंदर भाव रे आपण सब पूरा पूरी ग्रामर को ही नै आसले गोटे एनालॉगस प्रेजेंटेशन को तापरे लक्ष्मी नारायण सर एपटे रुद्र बाबूंकर पाणी सर जहाँ भी आपण डाउट भी क्लियर कले मु खाली एतिकी जणिया को चाहूची कि मु जहाँ अनुभव करे गोटे छात्र हिसाब रे मु निजको छात्र बोली कहबी कोनोसी भी भाषार जदियो इंग्रजी पढ़ाए ओडिया किछि मात्रा रे पढ़िछि संस्कृत जहाँ मैट्रिक बेले पढ़ा होतला ए सबू शिखला पर मो भितर कहीं गोटे फीलिंग आसे एवं एबे मु अनेक वर्ष धरिकी 2014 मसीहा परठू पिलामानक सहित डायरेक्टली इंटरैक्ट करूछि पिलामानक सहित संपर्क रे अछि स्पेशली आई डील विथ यंग एडल्ट्स
ମୁଁ କାହିଁକି ଅନୁଭବ କରେ ଏଠି ପିଲାମାନେ ଚାରି ପ୍ରକାରର ଗ୍ରାମାର ପଢୁଛନ୍ତି। ଗୋଟେ ହଉଛି ଓଡିଆ ଗ୍ରାମାର, ଗୋଟେ ହଉଛି ଇଂଲିଶ ଗ୍ରାମାର, ଗୋଟେ ହଉଛି ହିନ୍ଦୀ ଗ୍ରାମାର, ଆଉ ଯଦି କିଏ ସଂସ୍କୃତ ନେଲେ ସଂସ୍କୃତ ଗ୍ରାମାର। ଚାରି ପ୍ରକାରର ଗ୍ରାମାର ପଢିଲେ ମଧ୍ୟ ପରେ ମଧ୍ୟ ବ୍ୟାକରଣ ଶୁଦ୍ଧ ହଉନି। ପୁଣି ଥରେ କଲେଜ ପାସ୍ କରିକି ଯେତେବେଳେ କମ୍ପିଟିଟିଭ ପାଇଁ ପ୍ରିପେୟାର ହଉଛନ୍ତି ସେତେବେଳେ ଆଉ ଥରେ ଓଡିଆ ଗ୍ରାମାର ପଢୁଛନ୍ତି, ପରୀକ୍ଷା ଦଉଛନ୍ତି, ହିନ୍ଦୀ ଗ୍ରାମାର ପଢୁଛନ୍ତି, ପରୀକ୍ଷା ଦଉଛନ୍ତି। ବେଳେ ବେଳେ ସିଭିଲ ସର୍ଭିସେସ ର ମେନ୍ସ ରେ कंपलसरी पेपर को क्लियर न करि परिकी ग्रामर और लैंग्वेज रो पेपर को क्लियर न करि परिकी से माने अटकी जाउछंती। तो जेतेबेले आर कारण विषय रे मु चिंता करूथली से समय रे आपण मुख सहित देखाला सर। कारण होची है कि वी आर नॉट गेटिंग इनटू द रूट्स। व्हेन वी होल्ड ऑन टू द रूट्स थिंग्स बिकम इजियर। आमे जेतेबेले जोटा अमिता मैडम मध्ये कहिले कि समय आगु कि मूल को न धरिकी चूल को धरिबा, जोटा प्रचेष्टा आमे से ही करूचे। सिंटैक्टिकली और सेमांटिकली बोथ वाइज गोटे लैंग्वेज रो सब लैंग्वेजेस गुडा कर किछटा रूट्स अछि। से रूट गुडा को आमे समस्ते थियोरेटिकली पढिछे कि समस्त 13टा आर्य भारतीय भाषार मातृ माँ होची संस्कृत, किंतु सेटा को आमे अनुभव कर जेहेतु अनुभव करिने आमे ताकू व्याकरण सहित जोड़ी पारुनी। मोर स्कूल रो व्याकरण सर मने पड़ती, ओडिया सर मने पड़ती एठी सर तो एबे पृथ्वी रे नाहंती, किंतु सर गोटे कथा कहते कि a student who can master one grammar can learn any language। जी कोनसी गोटे व्याकरण को भल भाबरे बुझी जीवो से कोनसी व्याकरण को भी बुझी जाई परिबो, कारण स्ट्रक्चरली लैंग्वेज इज सेम। तो जदि आमे कोनसी गोटे प्रचेष्टा माध्यम रे पाणिनि ट्रस्ट जरिया रे लोक मानक पाखकु सेई रूट स्ट्रक्चर को नहीं जाई पारिले, जो द्वारा कि से माने जहाटा भी पढिचंती ताको कोरिलेट करि पारे। एबे कोन कि पिलाटी इंग्लिश क्लास से जाई कि एडजेक्टिव पढुची आउ षष्ठ श्रेणी कस क्रॉस कला बेलकु से जानुची कि ओके सेटा विशेषण थिला, पुनी तापर जानुची कि ओके एटा विशेष्य थिला। हिंदी बही रे पढला बेलकु जानुची कि एटा संज्ञा थिला। अरे अल्टीमेटली आपण तो गोटे जिंस को ही पढुचंती। तो सेही भली कोर्स टी डिजाइन करिकी आमे जदी लोकन पत्रे पहुंचाई परले। द्वितीय कथा अमिता मैडम जो कथा टिके अगर मध्य कहिले कि शब्द गुड़िकर व्युत्पत्ति और शब्द गुड़िकर मे भी अन्वय ताकू नै कि जदी कोनसी सेशन भी करा जाई परंता भलो होंता। बहुत इंटरेस्टिंग सजेशंस आपण डिसाइड करिवे केमती करबा। मु खाली एतिकी जणिया को चाहतली कि पाणिनि ट्रस्ट तरफ रु गोटे कोर्स टे डिजाइन करा जायछि टू हेल्प people learn Paninian linguistics। तो सिथरे पाखपाखि 20टा एरिया अछि, जो 20टा एरिया को जणे अनायास रे आयत्त करि परिबो किछि दिन रो ट्रेनिंग मध्ये रे। तो से कोर्स टी मध्ये आसंता समय रे हमें लॉन्च करिवो समस्तन को जा पचराथे खाली इन्फॉर्मेशन दबो को चाहतली। कोन थरे एंटायर ट्रस्ट तरफ रु एवं समस्ते जो माने सहभागी ही आज जॉइन करिसंती योगदान करछंती तांका तरफ रु आपन को अशेष अशेष धन्यवाद जणाउछि। धन्यवाद मध्ये जणेबी सब पार्टिसिपेंट मानन को जदियो कम एटा मध्ये आउ टिके जे समस्त यदि शेयर करिवे अन्य मान को जणेबे इंटरेस्टेड तांकर संग साथी जो माने हमें एक्चुअली जिनसटा को डेवलप करिया बस बुझियो को चेष्टा करिवा से माने समस्त को सहयोग माने शेयर कले आउ टिके हमें भलो भाबरे आलोचना करि परिबा। अधिका शिक्षक जे जॉइन करिवे तले हमको आउ टिके विभिन्न प्रकार समस्या आमे जानले आमे तार समाधान करि परिबा। केमिति पाणिनि समाधान करि परिबे सेटा हम हमर मूल लागि। थैंक यू यस थैंक यू। आज्ञा बहुत बहुत धन्यवाद सर। समस्त बहुत धन्यवाद जणी आज एटी सेशन को सालछ। प्रणाम। नमस्कार। Okay.